ज्वजलपा, नमस्कार। थौं अप्रिल 17, अथे धइगु थौं छगू विशेष दिं दु। अन्तर्राष्ट्रिय कथं झी थौं विश्व न्यंकं, हलिंन्यंकं थीथी कथंया दिवस हनेगु छगू चलन जुया वःगु दु। थ्व हे झ्वलय् थौं अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस, अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस कथं हनेगु चलन जूगु जुल। अले थुगु अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस थौं झीगु नेपालय् नं हंगु जुल। या झी नेपाल भाषाया हाइकु ख्यलय् ज्या सनाच्वनादीपिं हाइजिनपिं मुनाः, अले नेपाल भाषाया हाइकु ख्यलय् हाइकु ख्यःयात चक्यंकेत, हाइकु ख्यःयात तब्याकाः यंकेत, अन वया नेपाल भाषाया साहित्य ख्यः लिसलिसें हाइकु ख्यःयात निरन्तरता बीगु अझ थुके सम्भावना मालेगु निंतिं अनेक अनेक कथं चाहिँ ग्वाहालि यानाच्वनादीपिं हनेबहःपिन्सं थुके निरन्तर मदिक्क साथ सहयोग बियाच्वनादीगु जुल। थ्व हे कथं चाहिँ थौं प्रतिभा समाज, कुपंदोलया प्रतिभा समाज व नेवाः हाइकु ख्यः यलया मंकाः ग्वसाः कथं थुगु अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस हनेगु ज्या जुल। अले थुगु अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसया लसताय् थौं बृहत् कथं हाइकु वाचनया ज्याझ्वः जुल। थ्व जुल छगू बिस्कं कथंया ज्याझ्वः, अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसया लसताय्। थुस्यां न्ह्यः, वने न्ह्यः जिं थन लसकुस यानाच्वना हनेबहःम्ह हाइजिन साहित्यकार कवीन्द्रलाल प्रधानजु, ज्वजलपा दाइ, थन झायादीगु दु। थौंया विषय छु? थौंया विषय अवश्य नं साहित्य खः। अनया साहित्य नं हाइकु, अले थौं अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस जूगु नातां थौं छकः थ्व लाइभय् जि वयाच्वना। विशेषतः थ्व हाइकु विषयलय् थःगु छुं छुं खँ तयेगु, अले झी हनेबहःपिं अग्रजपिनिगु, अनया नापं पासापिनिगु खँ वइ, अले व खँ नं न्यनेगु, अले थःम्हेस्यां सःगु, स्यूगु अनुसारं स्पष्ट यायेगु व नं बिचाः खः। अले छगू बिचाः प्रष्ट छु दु धाःसा हाइकु मात्र हाइकुया निंतिं मखु, अले हाइकु साहित्यया निंतिं खः, अले साहित्य मात्र साहित्यया निंतिं मखु। व साहित्य साहित्यकारया मनय् दासि वःगु खँ च्वयेगु निंतिं जक मखु, साहित्यकारं, सरी, साहित्यकारं थःगु मनया खँ जक च्वइ मखु, समाजय् दयाच्वंगु घटनाक्रम, समाजय् दयाच्वंगु बांबांलाःगु खँत, अनया समाजय् दयाच्वंगु संघर्षया खँ, समाजय् दयाच्वंगु विकृतिया खँ, व फुक्क च्वयेगु दायित्व साहित्यकारया खः। अले साहित्यकार छम्ह उकुस मुकुस जुयाः साहित्यकारयात थःगु खँ तयेगु निंतिं, थः सःस्यू धकाः ब्वयेगु निंतिं साहित्यकारं थःगु भावना च्वयाच्वनी मखु। साहित्यकारया दायित्व धइगु समाजया न्हाय्कं, समाजया गु अवस्था खः, समाजय् गु जुयाच्वंगु घटनाक्रमत खः, उकिया रिफ्लेक्सन, उकिया न्हाय्कंया कथं चाहिँ समाजय् क्यनेगु या चाहिँ छगू क्षेत्रया छम्ह व्यक्तियागु या छगू समूहया घटनाक्रमयात मेपिन्त कनेगु ज्या साहित्यकारया खः। अले उगु साहित्यकारं चाहिँ थःगु घटना नं कने फु या मेपिनिगु घटना नं कने फु। अले थुगु घटना साहित्यिक रूपं, अले साहित्यिक रूपं नं अझ हाइकुया रूपं झीसं चाहिँ न्ह्यब्वयेगु कुतः थौंया दिनय् गु अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस जुयाच्वन। उगु नातां चाहिँ झीसं हाइकु च्वयेगु कुतः यात धाःसा अवश्य नं थ्व हलिमय् दुगु चलनचल्ति, दुगु चलनचल्ति वयाच्वंगु साहित्यिक गतिविधि मध्ये दकलय् चिहाकःगु छगू काव्यात्मक साहित्य, अले दकलय् चिहाकःगु छगू कविता या दकलय् चिहाकःगु छगू साहित्यिक स्वरूप कथं चाहिँ हाइकुयात नालातःगु जुल। अले थ्व थुलि चिहाकः थ्व छगू चाहिँ स्केच या चाहिँ छपा चित्रकलाया छगू चित्र थें जक थ्व हाइकुयात कयातःगु दु। अले थ्व हाइकु विशेष यानाः चाहिँ थुके छगू गथे कि गजल, गथे चिनाखँ कविता दइ, गथे चाहिँ बाखं, चिबाखं या उपन्यास, उके दयेमाःगु सिनारियो त, उके दयेमाःगु भावना या नियमत दइ। अथें तुं थ्व हाइकुलय् नं विभिन्न नियमत दय्काः छगू अग्रजपिन्सं गु हाइकुया प्रवर्धन यात, हाइकुया चाहिँ गुरु सुरुवात जुल। व सुरुवातया ज्या लिसलिसें थुकेया नियमत परिमार्जन जुजुं वल, थुके चाहिँ परिष्कृत जुजुं वल। थ्व हाइकुयात गय् यानाः प्रस्तुत यायेगु ले, थुकेत गय् यानाः बांलाक यंकेगु धइगु चाहिँ छलफल जुजुं, परिमार्जन जुजुं थौंया स्थिति थ्यंगु खत। अन वयाः नेवाः ख्यलय्, नेपाल भाषाया ख्यलय् थ्व हाइकु गथे दुहां वल, थुकेयागु चाहिँ इतिहास छु, थ्व हाइकु नेपाल भाषाय् गथे चाहिँ लाव लिसे थें तुं, लुसे थें तुं वनेगु कुतः जुयाच्वन। थ्व नेवाः हाइकु ख्यः चाहिँ, या हाइकु ख्यः धाःसा नेवाः हाइकु ख्यः यल गु छगू संस्था जक खत। जिं थन संस्थाया रूपं धायेगु सिबें चाहिँ नेवाः हाइकु ख्यः समग्र गतिविधिया निंतिं धयाच्वना। गतिविधि चाहिँ गथे यानाः न्ह्यानाच्वन? न्हापा चाहिँ अग्रज चाहिँ इन्द्र माली सर, डाक्टर आनन्द जोशी लगायतपिन्सं चाहिँ थ्व नेवाः हाइकु ख्यःयात चाहिँ छगू उचाइ थ्यंकेगु, थुइत चाहिँ छगू बुलन्द यायेगु ज्या यानादिल। लिसलिसें मेपिं यक्व हे अग्रजपिं, झी सिनियरपिं दाजुपिं या चाहिँ झी साहित्यकार भाजु मय्जुपिं दुगु खत। थथे हाइकुया माध्यमं नेपाल भाषाया साहित्य धुकू जाय्केगु छगू कुतः नं छगू बिस्कंया प्रयास खः। थ्व चाहिँ च्वछाये बहःगु ज्या खः। आः थुकियात गुलि तक निरन्तरता बी फइ ले? थ्व हाइकुयात चाहिँ झीसं चाहिँ समाजय् परिष्कृत यायेगु या समाजय् दु विकृत अवस्थायात गय् यानाः चाहिँ उजागर यायेगु छगू माध्यम जुइ फइ ले? या समाजय् दुगु बबांलाःगु चाहिँ घटनाक्रम या चाहिँ समाजय् दुगु चाहिँ बबांलाःगु चाहिँ अवस्थायात गय् यानाः चित्रण यानाः हाइकु दय्के फइ ले? थ्वपाखे झीगु बिचाः वनेमाः थें च्वं। थ्व थथे चाहिँ हाकनं छकः लसकुस याये, प्रवीण शाक्य, प्रिवेन शाक्य, अन थें तुं झी रविन्द्र महर्जन, पासा रविन्द्र महर्जन, प्रिवेन शाक्य छय् भाजु जुल। अथे तुं झी सुरेश प्रधान, वय्कः चाहिँ नेवाः हाइकु ख्यःया नायः, न्हाचः न्हिनय् तिनि झीसं बांलाक थ्व साताहोकी भवनय् थ्व नेवाः हाइकु ख्यःया अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस हनेगु ज्या जुल। प्रतिभा समाज लिसे जानाः मंकाः कथं थुगु ज्याय् हनेबहःम्ह नायः भाजु सुरेश प्रधान जुया मेहनत, वय्कःयागु तयारी अत्यन्त सराहनीय दु। लिसलिसें न्वकू नापं ज्याझ्वः कजि प्रोग्राम कोअर्डिनेटर कथं झी दिलबहादुर चित्रकार तुयुबुंजुया योगदान नं अत्यन्त सराहनीय। लिसलिसें झी थौंया ज्याझ्वलय् विशेषतः ज्याझ्वः न्ह्याकामि पूर्णिमा शाक्य, अन वया चाहिँ झी ग्वाहालिमिपिं नेवाः हाइकु ख्यःया दुजः राजेन्द्र रञ्जित जुपाखें लाइभ प्रत्यक्ष प्रसारण यानादीगु जुल। नापं नारद वज्राचार्य, रिता महर्जन, विमला शर्मा, अले अमेरिकाय् च्वनाः नं नेवाः हाइकु ख्यःयात निरन्तर रूपं टेक्निकल सपोर्ट यानाच्वनादीम्ह, प्राविधिक ग्वाहालि यानाच्वनादीम्ह झी केशरमान ताम्राकार, वय्कःया योगदान अत्यन्त महत्त्वपूर्ण दु। अले वया चाहिँ थ्व नेवाः हाइकु ख्यलय् समीक्षक कथं निरन्तर रूपं चाहिँ ज्या याःगु झ्वलय् हनेबहःम्ह डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार जुपाखें थौंया ज्याझ्वलय् चाहिँ समीक्षक कथं हे प्रस्तुत जुयादिल। वय्कः नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलर नं जुयादी। वय्कः थें वय्कःयागु गु चाहिँ व्यक्तित्व, साहित्यिक कथं नं वय्कःयागु व्यक्तित्व उच्च मूल्यांकन या चाहिँ उच्च स्थानय् दु। तर वय्कलं चाहिँ झी थ्व नेवाः हाइकु ख्यः नकतिनि स्थापित जुइगु कुतलय् जुयाच्वंगु, न्ह्यानाच्वंगु नेवाः हाइकु ख्यःयात निरन्तर रूपं ग्वाहालि यानाच्वनादिल। निरन्तर रूपं सल्लाह सुझाव बियाच्वनादिल। लिसलिसें चाहिँ नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार हनेबहःम्ह किरण शाक्यजुं नं नेवाः हाइकु ख्यःयात निरन्तर ग्वाहालि यानाच्वनादीगु दु जुल। अथे तुं प्रतिभा समाजया शाक्य सुरेन लगायत किरण नरसिंह शाक्य, वय्कःपिनिगु योगदान नं थौंयागु ज्याझ्वः क्वचाय्केत या चाहिँ सफलतापूर्वक न्ह्याकेत चाहिँ यक्व यक्व ग्वाहालि दुगु जुल। लिसेलिसें सहभागी हाइजिनपिनिगु महत्त्वपूर्ण योगदान ला दुगु हे जुल। थुलिसें चाहिँ हानं चाहिँ लसकुसया सरोज चित्रकार, थ्व जिं हाइकु थौंयागु अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस मानय् यायेगु छगू परम्परा, छगू निरन्तरता जूगु हे जुल। थुकिया मुख्य भाला क्वबिगु ज्या नेवाः हाइकु ख्यः यलपाखें जूगु जुल। अले थुकियात सफलतापूर्वक सम्पन्न यायेत ताःलाकेत यक्व यक्व व्यक्तित्वपिनिगु ग्वाहालि दुगु जुल। लिसेलिसें दकलय् महत्त्वपूर्ण ला हाइजिन भाजु मय्जुपिनिगु सहभागिता खत। थौंयागु सहभागिता स्वल धाःसा नेवाः हाइकु ख्यः जक मखु, नेपाल भाषाया साहित्य ख्यलय् अत्यन्त बांलाःगु सहभागिता तसकं हे न्ह्याइपुगु वातावरणय् क्वचाःगु जुल। थ्व छगू ज्याझ्वःया चिचाहाकलं जिं धयागु विश्लेषण खः। थुके चाहिँ गु प्रत्यक्ष प्रसारणय् चाहिँ नेवाः सूचना केन्द्रपाखें, नेवाः सूचना केन्द्र लिसें चाहिँ राजेन्द्र रञ्जितजुपाखें थौंया ज्याझ्वलय् जक मखु, निरन्तर रूपं हाइकु ख्यःया ज्याझ्वलय् प्रत्यक्ष प्रसारण यायेगु ज्या जुयाच्वंगु जुल। अले थुगु चाहिँ हाइकुयात चाहिँ गय् यानाः स्थायित्व बीगु ले, हाइकु थ्व गतिविधियात चाहिँ निरन्तरता गय् यानाः बीगु ले। आः थ्व नेवाः हाइकु ख्यःयागु योगदान ला दुगु हे जुल। नाप नापं व्यक्तिगत रूपं हाइकु च्वनादीपिं, हाइकु च्वयाच्वनादीपिं हाइजिनपिन्सं थःगु च्वसा याःगु थःगु चाहिँ साहित्य स्तर गय् यानाः विकास यायेगु। थ्व चिजय् नं झीसं आः बिचाः यायेमाःगु खः ला धयाथें च्वं। छगू थ्व खःसा चाहिँ छगू चाहिँ पुलांपिं हाइजिनपिं गु चाहिँ व्यक्तित्वपिं चाहिँ हाइकु ख्यः थकायेगुलिइ विगतय् तःधंगु हे भूमिका दुपिं पुलांपिं हाइजिनपिं, नां ABCD जिं मधाये। पुलांपिं हाइजिन धाःसा न्हापा चाहिँ थ्व हाइकु ख्यः थकायेत हाइकु च्वया, हाइकु सफू पिथना, हाइकु गथे यानाः च्वयेगु धइगु चाहिँ व्यक्ति व्यक्तिपिन्त स्यनेगु ज्या, लिसलिसें चाहिँ छगू चाहिँ पुचः कथं या चाहिँ संगठन कथं दय्काः नं थ्व हाइकु थकायेमाः, थ्व नेपाल भाषाया ख्यलय् न्हूगु विधा खयाः नं थ्व झी नेवाःतय्गु निंतिं म्याच जूगु चाहिँ लिटरेचर या चाहिँ झीत मिले जूगु छगू साहित्य धकाः चाहिँ गु चाहिँ झीसं चाहिँ नालेगु कुतः र कुतःयात चाहिँ सार्थक यायेगुलिइ नं झी अग्रजपिनिगु यक्व यक्व ग्वाहालि दुगु जुल। वय्कःपिनिगु निरन्तर सहयोग व सद्भाव नं आवश्यकता खना। थन चाहिँ जिं खनाच्वना झी कवेन्द्रलाल प्रधान दाजुं चाहिँ छकू हाइकु थन छ्वयाहयादीगु दु। थ्व वाचनया निंतिं जुइ सायद। जिं थ्व हाइकु स्वयाः वाचन यानाः छिकपिन्त न्यंके। तेप्चा छकः। तेप्चा, तेपचा, तेप धाःसा चाहिँ चायागु तेप जुल। तेपचा छकः माय् बिलि बिलिबिलि। तेपचा छकः माय् बिलि बिलिबिलि झी झीगु किपा। झी झीगु किपा। कवेन्द्रलाल प्रधानजुं सायद चाहिँ थ्व नकतिनि हे च्वःगु जुइ धइगु जिं ताय्काच्वना। थ्व हाइकु पुलांगु खः ला या नकतिनि च्वयादीगु खः ला, छिसं कमेन्ट यानादी फइ। अले थ्व ब्वनागु नं चाहिँ थ्व वाचन चाहिँ थ्व हाइकु वाचन चाहिँ छगू चुनौती खः। हाइकु वाचनय् चाहिँ थुकिया भाषा शुद्धता माःगु जुल। अनया प्रोनाउन्सिएसन गु चाहिँ उच्चारण नं चाहिँ शुद्धता एकदमै महत्त्वपूर्ण जिं ताय्का। थुगु हाइकु वाचन यानागु कवेन्द्र दाइयात गथे ताः, छिसं कमेन्ट यानादी फइ। अन वयाः चाहिँ हाकनं छकः लसकुस याना सुनिल शिल्पकार, किजा सुनिल शिल्पकारजुं नं थन झायादीगु जुल, लसकुस दु। थ्व झीसं साहित्यया खँ ल्हाना, जितः चाहिँ छु लगे जुल धाःसा साहित्य धइगु समाजया न्हाय्कं खः। अले व न्हाय्कं चाहिँ स्पष्ट यायेगु ज्या साहित्यकारया खः। अन चाहिँ साहित्य च्वयातःगु दइ, साहित्यकारं साहित्य च्वइ, अले व साहित्ययात चाहिँ गथे गथे गज्याःम्ह मनुखं स्वल, अथे अथे हे चाहिँ अन चित्र खनी धइगु छगू धारणा साहित्यिक क्षेत्रय् दु। अले ज्या साहित्यकारं छपु कविता च्वइ, छपु बाखं च्वइ, या चाहिँ छकू हाइकु च्वइ। तर व हाइकु ब्वनीबलय् ब्वंम्ह मनूया भर जुइ, निर्भर जुइ। हाइकु च्वइम्हस्यां थःगु विचार व थःगु शैलीं च्वइ, तर ब्वनीम्हस्यां गथे यानाः ब्वनी, गथे यानाः ग्रहण याइ, व चिज चाहिँ व्यक्ति व्यक्ति हे फरक जुइ खनी। अथें तुं थन चाहिँ झी सुरेश सुरेश प्रधान यलजुपाखें चाहिँ थन छगू च्वयादीगु दु। अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस अप्रिल 17, International Haiku Poetry Day, April 17 या लसताय् न्ह्याःगु नेवाः हाइकु वाचन ज्याझ्वःयात कयाः थथे ज्याझ्वः न्ह्याकादीगुलिं नेवाः हाइकु ख्यःया छ्याञ्जे भाजु धर्मकृष्ण शिकर्मीजुयात आपालं सुभाय् देछाना। सुभाय्। सुरेश दाइ, यक्व यक्व सुभाय् दु। मुख्य ला थ्व धइगु हे दकलय् सुरुवाती खँ ला झी सुरेश दाइ नेवाः हाइकु ख्यःया नायः लिसें चाहिँ झी द्यू पुंजुगु चाहिँ वय्कः चाहिँ थ्व ज्याझ्वः कजि कथं नेवाः हाइकु ख्यःया गुलि नं ज्याझ्वः जुयाच्वंगु दु, उगु ज्याझ्वःया कजि कथं चाहिँ झी तुयु पुंया चाहिँ दिलबहादुर चित्रकार खः। अथे हाइकु ख्यःया नायः कथं चाहिँ सुरेश प्रधान यल। वय्कःपिनिगु गु चाहिँ योगदान छगू चाहिँ दृष्टिकोण या सोच या कन्सेप्ट खः। व कथं चाहिँ जिपिं मेपिं हाइकु ख्यःया पासापिन्सं चाहिँ साथ सहयोग व योगदान बियु खः। अथे जुयाः चाहिँ नेवाः हाइकु ख्यः चाहिँ थौं तक निरन्तर रूपं गथे न्ह्यानाच्वन, चाहे चाहिँ तसकं बांलाक न्ह्यानाच्वन या ठिक्क जुइक न्ह्यानाच्वन या बांमलाक न्ह्यानाच्वन, थुकिया फुक्क चाहिँ टिमवर्क खः। अथे जुयाः चाहिँ थुकिया टिमवर्कया दुने नं चाहिँ स्वाभाविक रूपं जुइ, छम्ह व्यक्ति न्ह्यःने लाइ, निम्ह व्यक्ति न्ह्यःने लाइ, या चाहिँ गुबलें छम्ह उम्ह न्ह्यःने लाइ, गुबलें उम्ह न्ह्यःने लाइ, व स्वाभाविक खः। अथे जुयाः चाहिँ थ्व नेवाः हाइकु ख्यः, गु नेवाः हाइकु ख्यःया नामं या चाहिँ ब्यानरया नामं चाहिँ झी न्ह्यःने दनाच्वने दु धइगु हे थ्व झी सकसिया निंतिं खुसिया खँ खः। अथें तुं नेवाः हाइकु ख्यलय् दुने थुलिमछि थौं चाहिँ सहभागी जुयाः हाइकु च्वयाच्वन। अले वय्कःपिन्सं थःगु साहित्यिक गतिविधि हाइकु नं सुरुवात यानादीपिं कैयौं साहित्यकार व्यक्तिपिं झीसं खना। अले थ्व खँ चाहिँ झीसं थ्व साहित्यिक गतिविधिं हे झीसं खनाच्वनागु खःसा चाहिँ लिसलिसें छगू खुसिया खँ छु धाःसा चाहिँ यक्व वर्ष दत जिं साहित्य गतिविधि भाग मकयागु। तर जिं हाइकु च्वयाः हाकनं पुनरागमन धइने हाकनं साहित्य क्षेत्रय् दुहां वयागु गु अजाःगु अनुभव नं झीसं न्यने खन। थ्व धइगु नं हाइकु ख्यःया क्रियाशीलता धुंकाः चाहिँ छम्ह व्यक्ति या छम्ह साहित्यकार साहित्यपाखें तापानाच्वंम्ह व्यक्तित्व हाकनं साहित्य मार्फत चाहिँ स्वयागु, व साहित्य मार्फत चाहिँ मार्फत छु जुल धाःसा हाइकु। अथे जूगु नं छगू झीगु खुसिया खँ खः। अले वय्कलं न्हापां हाइकु च्वल, हानं चाहिँ चिनाखँ च्वल, हानं बाखं च्वल, चिबाखं च्वल। अथे जुजुं वय्कःया साहित्यिक यात्रा हाकनं निरन्तरता जू धइगु हे झी सकसिया नं लागि लसताया खँ, खुसिया खँ खः। अथें तुं हाकनं चाहिँ जिं लसकुस यानाच्वना पूर्णिमा शाक्य। पूर्णिमा शाक्य थौंयागु गु अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस ज्याझ्वः न्ह्याकामि एमसी, नाप नापं चाहिँ नेवाः हाइकु ख्यःया दांभरि। वय्कः विविध क्षेत्रय् साहित्यकार, मिसा साहित्यकार मुना लिसें यक्व यक्व चाहिँ साहित्यिक गतिविधि लिसेलिसें चाहिँ थीथी क्षेत्रय् चाहिँ वय्कःयागु निरन्तर सक्रिय सहभागिता झीसं खंके फइ। नेवाः हाइकु ख्यःया थौंगु चाहिँ प्रतिभा समाज व नेवाः हाइकु ख्यःया गु संयुक्त ज्याझ्वः जुल। उकी चाहिँ पूर्णिमा शाक्यजुपाखें धैर्य यानाः थुलि ताःहाकःगु ज्याझ्वः, करिब करिब झन्डै 3.75 घण्टा, 3 घण्टा, चानचुन 3.75 घण्टा दु। उगु ज्याझ्वःयात निरन्तर चाहिँ सरल किसिमं सहज ढंगं चाहिँ ज्याझ्वः न्ह्याकादिल। वय्कःयात जिगुपाखें नं यक्व यक्व सुभाय् दु, अले थन लसकुस दु। आः गु चाहिँ जिं धयाच्वना हाइकुया चाहिँ दुने थ्यंक वनेगु जिगु बिचार मखु। जिगु बिचार चाहिँ छु धाःसा चाहिँ थौंया दिनय् हाइकुया चर्चा यायेनु। थौंया दिनय् चाहिँ झीसं हाइकु च्वयेगु इच्छा जागे यायेनु। थौंया दिनय् चाहिँ झीसं साहित्यिक क्षेत्रय् जुयाच्वंपिं हनेबहःपिं भाजु मय्जुपिं हाइकु च्वयेगुलिइ चाहिँ मन क्वसाःसा गुलि ज्यू। अन वयाः चाहिँ हाइकुलय् निरन्तर जुयाच्वंपिन्सं थौंया दिनय् छकू हाइकु च्वये दःसा गुलि ज्यू। खला जिं थः स्वयं हे चाहिँ थौं हाइकु मच्वयानि, म्हिगः चाहिँ च्वया, म्हिगः निकू हाइकु च्वया, तर थौं जिं हाइकु मच्वयानि। अथे धइगु मतलब थौं हाइकु च्वयेमाः धइगु नं मखु, तर हाइकुप्रति चाहिँ थःगु सद्भाव र थःगु सक्रियता क्यनेगु छगू चाहिँ कमिटमेन्ट धइगु छगू वचनबद्धता प्वंकेगु छगू दिं खः। छुं नं दिं झी दय्कातइ, धाय्कि झी आः बौया ख्वाः स्वयेगु दिं वइन। बौया ख्वाः स्वयेगु दिं दय्कातःगु धइगु हे बौत आदर भावं चाहिँ सद्भाव क्यनाः बौयात माया यायेगु, बौप्रति चाहिँ थःगु चाहिँ छ्यं क्वसुकेगु खः। तर बौप्रति चाहिँ वया छन्हु बौया ख्वाः स्वयेगु दिनय् छन्हु जक झीसं सद्भाव क्यनेगु, माया मतिना क्यनेगु ला मखु। बौप्रति दायित्व ला वया छन्हु दिं जक पूरा यायेगु ला मखु। तर धयातःगु चाहिँ मेबलय् व्यस्त जूसां तबि नं, झी मनू खः, व्यस्त जुयाच्वने फु। मेबलय् व्यस्त जूसां तबि नं छन्हुसां बौप्रति सद्भाव क्यनेमाल, बौप्रति चाहिँ थःगु माया व्यक्त यायेमाल धइगु चाहिँ छगू चाहिँ झी न्हापांनिसें छगू परम्परा दय्कातल। व हे परम्परायात चाहिँ छगू कथं थौंकन्हय् अन्तर्राष्ट्रिय दिवसत विभिन्न कथंया, थीथी कथंया दिवसत दय्कल। अथे मध्ये छगू अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस खः। थ्व झी हाइकु च्वइपिं हाइजिनतय्गु निंतिं छगू लसताया खँ खः। थौंया दिनय् चाहिँ झीसं थथे हाइकु सम्बन्धी चर्चा परिचर्चा यायेगु अवस्था वल। अले दकलय् खुसिया खँ छगू हानं थ्व हाइकु ख्यः नाप स्वानाः चाहिँ धायेमाःगु छता खँ छु धाःसा, हाइकु ख्यः निस्वने धुंकाः नेपाल संवत् 1140 गु 1140 दँय् चाहिँ थ्व हाइकु ख्यः निस्वने धुंकाः निस्वंगुया चाहिँ चर्चा परिचर्चा यक्व हे खँ ला दोहोरे जुइगु। अथे नं धाये कि थ्व लकडाउनया इलय् नेवाः हाइकु ख्यः थुगु संस्था गठन जुल या हाइकु गतिविधि न्ह्याकेगु परम्परा जुल। अन वया थुकी चाहिँ गु फाइदा झी हाइकु ख्यःयापिं पासापिन्त ला जूगु हे जुल। छाय्धाःसा लकडाउन थें न्ह्याःगु गु चाहिँ उकुस मुकुस जूगु अवस्था। झीगु ईयात गथे यानाः चाहिँ सदुपयोग यायेगु, गथे यानाः झीगु समय चाहिँ व्यतीत यायेगु धइगु चाहिँ इलय् थ्व हाइकुया गतिविधि न्ह्याःगुबलय् झीत अत्यन्तै छगू टाइमया युटिलाइज याइ नि, ईयात चाहिँ सदुपयोग यायेगुपट्टि चाहिँ छगू ज्याझ्वः जुल। अन वया चाहिँ छगू थ्व हाइकु ख्यः गठन जुइ धुंकाः चाहिँ यक्व हे झी भाजु मय्जुपिन्सं चाहिँ सफू तक पिकायेगु, थ्व हाइकु सम्बन्धी सफू तक पिकायेगु ज्या नं जुल। अझ थुके ला मय्जुपिं न्ह्यःने ला थन जिके चाहिँ थ्व हाइकु सफू पिहां वइगु धलः ला मदु। तर चाहिँ यक्व यक्व हे चाहिँ हाइकुत पिहां वल, अन हाइकु सफू पिहां वल, अले झीगु चाहिँ सुरुवातया ज्याय् चाहिँ किपा बियाः उके हाइकु च्वयेगुपट्टि नं जूगु खः, अनं सुरु जूगु खः, अनं वया चाहिँ अनलाइनय् चाहिँ झीगु चाहिँ हाइकु वाचन ज्या जुल। आः थ्व गुलि नं ज्या झीगु हाइकु सम्बन्धी ज्या जुल। उकिं यानाः चाहिँ छगू हाइकुया ला चाहिँ प्रवर्धन जुया जुल। तर उस्यां अप्वः नेपाल भाषा व गु नेपाल भाषाय् चाहिँ सुलाच्वंगु खँग्वः, अले नेपाल भाषायापट्टि चाहिँ क्रियाकलाप चाहिँ अप्वःकेगु। या चाहिँ थुके नेपाल भाषाया चाहिँ एक्टिभिटीयात चाहिँ अप्वः यायेगु ज्या चाहिँ थ्व हाइकु गतिविधि जुल। या चाहिँ नेवाः हाइकु ख्यःयागु ज्याझ्वलं जुल। झीके कयौं जिं चाहिँ थन खँ ल्हायेबलय् जिं अंग्रेजी, इङ्ग्लिस वर्ड धाइ, अंग्रेजी खँग्वःत चाहिँ छ्यलाच्वना। खँग्वः धाये चाहिँ बानी मदयेधुंकल। शब्द धाये बानी जुल, अन वर्ड धाये बानी जुल। गु चाहिँ वर्ड, अन नेपाली शब्द, अन नेवाः भाषां खँग्वः। खँग्वः धायेमाःगु थासय् जिं वर्ड धयाच्वना। थ्व गु नेवाः हाइकु ख्यःया गतिविधि न्ह्याये धुंकाः थुके झीसं नेवाः भाषां च्वयेमाःगु जुल, नेपाल भाषां च्वयेमाःगु जुल। नेपाल भाषां च्वयेगु दौरानय् च्वयेमाःगु व कारण, अले नेवाः खँग्वः छ्यलेगु कारण चाहिँ थ्व हाइकुया कारण चाहिँ थुके हाइकु न्यागः, न्हय्गः, न्यागः। उलि जक आखः दय्केमाःगु। जस्तै नेपाः धायेबलय् चाहिँ निगः आखः, नेपाल च्वल धाःसा स्वंगः आखः। हाइकुलय् छु जुल, बाध्यात्मक हिसाबं चाहिँ झीसं थ्व नेवाः आखः, नेवाः खँग्वः छ्यलेमाःगु अवस्था वल। अथे जुयाः चाहिँ हाइकु च्वइम्ह व्यक्तिं चाहिँ नेवाः खँग्वः मात्तुमालाः कम, निगः आखः दु छु दइ, छगः आखःयागु खँग्वः छु दइ धकाः मात्तुमालाः हाइकु च्वइबलय् उकिं मचाय्क, नजानिदु पाराले धाइ नि, मचाय्क चाहिँ भाषाया प्रयोग जुल, शब्द छ्यल। अले थुकिं चाहिँ नेपाल भाषाया गतिविधि अवश्य अवश्य थुके चाहिँ ग्वाहालि जूगु दु। छिकपिन्त गथे ताः, छिकपिन्सं थःगु बिचाः थन कमेन्ट यानादी फइ। लिसलिसें जिं छकू निपु हाइकु चाहिँ थन जिं प्रस्तुत यायेगु बिचाः याना। जिं थःगु सिबें नं चाहिँ थन मेमेगु थन छगू निगू सफू दु। सफू दु अनुसारं जिं छकू निगू हाइकु चाहिँ न्ह्यब्वये। थुके जिके न्ह्यःने दु चाहिँ हाइकु किचः। हाइकु किचः सफू न्ह्यःने दु। न्ह्यःने दु सफूया जक जिं बियाच्वना। भाजु श्याम सुन्दर सय्‌जु, मदुम्ह श्याम सुन्दर सय्‌जुया नामं छपा सफू पिहां वःगु जुल। थ्व हाइकु किचः सफू चाहिँ थुगु दँय् दिनय् पिहां वःगु जुल, वैशाख 22 गते। नेपाल संवत् 1144 चौलागा एकादशी, सञ्चरबार खुन्हु तिनि पिहां वःगु। अले थ्व सफूलय् चाहिँ दुगु, जिं छकू निकू जक हाइकु ब्वने। थुके थ्व यक्व हे न्ह्यः चाहिँ च्वयादीगु थ्व सफू खः। अले थ्व सफू अथें लानाच्वं, पाण्डुलिपि अथें लानाच्वं दु। थुकियात चाहिँ नेवाः हाइकु ख्यः नाप समन्वय जुयाः थ्व चाहिँ हाइकु सफू पिहां वःगु जुल। थुकिया पिकाक अमिता लक्ष्मी सैंजु श्रेष्ठ खः। जिं थन छकू ठ्याक्क स्वया, जिं ल्यया मखु, ठ्याक्क सर्र थय्‌ना स्वया छपु स्वात्त चाहिँ जिं ब्वनाक्यने। ई यक्व मकासे। थ्व चाहिँ समय सान्दर्भिक नं जितः ताः छकू हाइकु। जिं न्हाचः नं धयाच्वना, साहित्य मात्र साहित्यया निंतिं मखु, अले हाइकु साहित्यया निंतिं जक मखु। झीसं हाइकु चाहिँ साहित्यया निंतिं, अले साहित्य चाहिँ देशय् दुगु विकृति, समाजय् दुगु विकृति, या समाजय् दुगु बबांलाःगु खँ, या व्यक्तिइ दुगु बबांलाःगु खँ न्ह्यब्वइ। थ्व हे दथुइ चाहिँ थ्व जितः चाहिँ झलक्क स्वये खतुम्ह चाहिँ मनय् थ्यूगु हाइकु जिं न्ह्यब्वयाच्वना। भाजु श्यामसुन्दर सैंजु, मदुम्ह भाजु श्यामसुन्दर सैंजुं च्वयादीगु छकू हाइकु। थःगु हे जालय्, थःगु हे जालय् सिनाच्वंम्ह माकःचा। थःगु हे जालय् सिनाच्वंम्ह माकःचा भुजिं खनाः ग्याः, भुजिं खनाः ग्याः। थथे थ्व हाइकुलय् थुलि मार्मिक खँत दयाच्वनी। थ्व छकू हाइकु, जम्मा 17गू आखः, स्वंगू लाइन, तर थुके चाहिँ तःधंगु बाखं, या थुके चाहिँ तःधंगु ध्याचू, या थुके चाहिँ तःधंगु महत्त्वपूर्ण दार्शनिक खँत चाहिँ सुलाच्वंगु दइ। छिकपिन्सं ल्ययेगु या मालेगु ज्या चाहिँ पाठकतय्गु जुल। जिं न्हाचः नं धया, थ्व हाइकु गथे ब्वन, गथे स्वल, व स्वःम्ह या ब्वंम्ह व्यक्तिलय् निर्भर जुइ, व हाइकु गथे च्वं। हाकनं छकः मेगु चाहिँ हाइकु ल्यये। थ्व हे थुगु हे सफूतिपाखें। सी धुंम्ह लाप्चा। सी धुंम्ह लाप्चा, या धाःगु तुं सी धुंकूम्ह लाप्चा खः। चिकुला फुइ त्यलं नं, चिकुला फुइ त्यलं नं किचः मत्वःतू, किचः मत्वःतू। सी धुंम्ह लाप्चा, चिकुला फुइ त्यलं नं किचः मत्वःतू। थथे थ्व हाइकु थुलि गहन विषय। थुके चाहिँ न्हापां च्वयेबलय् चाहिँ न्यागः, न्हय्गः, न्यागः धइगु ल्याखं चाहिँ हाइकु च्वये ला आहा तसकं अःपु ताइ। अले थुके जब इन्भाइरोमेन्ट या वातावरण माः या किगः माः धइगु चाहिँ न्ह्यागु धाःसां व हे खः। किगः माः धइगु चाहिँ जुइ या वातावरण माः धकाः जुइ। थुके वातावरण या लकस तयेबलय् चाहिँ खिउँसे च्वं, चक्कना वंगु सूर्य या चाहिँ फय्, लः, अथे चाहिँ इन्भाइरोमेन्ट या चाहिँ वातावरण नाप सम्बन्धित खँग्वःत झीसं तयेमाल। अले भचा थाकुइ। अनं वयाः चाहिँ थुके छु माल धाःसा एक्सन माल। थ्व हाइकु चाहिँ शान्त जुइ मखु। थ्वं चाहिँ न्ह्याबलें नं उयु मुभमेन्ट दइ, थुके एक्सन दइ, या चाहिँ थुके भर्ब दइ, या चाहिँ धाइ यासु, नेवाः भाषां चाहिँ यासु धाइ। अथे जुयाः चाहिँ थुके आः छगू न छगू, स्वंगू ध्वः मध्ये छगू ध्वः, लाइन स्वंगू दु। थुके चाहिँ झीगु 5, 7, 5 धाइ मला। 5, 7, 5य् चाहिँ छगू लाइनय् चाहिँ झीगु यासु माल, या चाहिँ मतलब भर्ब माल। भर्ब तयेमाल। भर्ब नं चाहिँ तयां न्ह्यागु तयां ला मजिल, आखः ग्वः नं मिलाये माल। न्ह्यःनिगु ध्वलय् तःसा न्यागः आखलय् दुने चाहिँ व यासु मिले जुइ माल। अथे जुयाः चाहिँ थ्व यासु मिले जुइ माल। अनं वयाः चाहिँ थ्व हाइकु चाहिँ बांलाकेगु निंतिं, थ्व हाइकु अझ बांलाकेगु निंतिं ल्यूनेगु प्याटर्न धाइ, इंग्लिशमा प्याटर्न धाइ, छन्द मिलायेगु। मला, छन्द मिलायेगु कोसिस याये माल। छन्द मिले यानाच्वंतले यासु मदइ, छन्द मिले यानाच्वंतले इन्भाइरोमेन्ट मदइ, इन्भाइरोमेन्ट तयाच्वंसा उकी चाहिँ भर्ब तयेत थाकु। अथे जुयाः चाहिँ थ्व दक्व तल धाःसा हानं आखः ग्वः मिले मजुइ, न्हय्गः जुइमाः च्यागः जुइ। थुलि हाइकु छगू च्वये ला गज्याङ मज्याङ जुइ का। अनं वयाः चाहिँ हाकनं थुके धयातःगु चाहिँ जिं थःगु विचार मखु, थ्व चाहिँ न्यनातयागु या चाहिँ ब्वनातयागु आधारं जक धयाच्वना। समीक्षक हनेबहःपिन्सं चाहिँ थ्व यक्व यक्व सफू अध्ययन यानाः झीगु हाइकु चाहिँ समीक्षा यानादी। अले व समीक्षा याइगु इलय् थ्व नेवाः हाइकु ख्यःया युट्युब च्यानलय् नं चाहिँ छिकपिन्सं स्वयादी फु। उके हनेबहःपिं जस्तै डाक्टर आनन्द जोशी, इन्द्र माली सर, डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार, डाक्टर सुन्दरकृष्ण, प्राध्यापक डाक्टर सुन्दरकृष्ण जोशीज्यू, पूर्ण ताम्राकार, प्राध्यापक पूर्ण ताम्राकार लिसलिसें ध्रुव मधिकर्मी सर, अन वया चाहिँ डाक्टर ज्योति प्रभा तुलाधरजु, प्रेम शान्ति तुलाधर, यक्व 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 चाहिँ झीगु हनेबहःपिं संरक्षक भाजुपिं, अले नरेश ताम्राकार, नरेश वीर शाक्य, तुयुपुं, अन वया चाहिँ झीगु चाहिँ बद्री वेदना, वय्कःपिं यक्व हे नेवाः हाइकु ख्यलय् संरक्षक कथं झायादिल। अले संरक्षण यानादीबलय् थःगु विचार तयादिल। व विचार फुक्क छिकपिन्सं नेवाः हाइकु ख्यःया चाहिँ थ्व युट्युब च्यानलय् नं स्वयादी फइ। अन वया चाहिँ लिसलिसें चाहिँ झीसं हाइकु सम्बन्धी स्वयेबलय् चाहिँ नेपाली हाइकु नं स्वयेमाल। आः थौंकन्हय् नेपाली हाइकुया नं चाहिँ फेसबुक पेजत दु, वय्कःपिनिगु नं हाइकु झीसं स्वये फु। हानं चाहिँ झीसं हिन्दी हाइकु नं स्वये फु, अथें तुं चाहिँ झीसं अंग्रेजी नं स्वये फु। थःगु भाषाया ज्ञान, दक्षता दु अनुसारं चाहिँ मेमेगु भाषाय् नं छिकपिन्सं हाइकुत स्वये फु। अब विशेषतः हाइकु वःगु, हाइकुया प्रादुर्भाव जूगु जापानं जुल। जापानं वःगु हाइकु जुयाः चाहिँ जापानिज भाषां च्वयातःगु हाइकु स्वये फःसा झन हे ज्यू। तर उकिया निंतिं चाहिँ जापानिज भाय्‌या ज्ञान माल। अथे जुयाः चाहिँ झीसं नेवाः भाय्‌या या नेपाल भाषाया हाइकु जक स्वयाः हाइकुया चाहिँ सिनारियो दय्केमाः, हाइकुया कन्सेप्ट दय्केमाः धइगु मरु। झीसं व साहित्य अध्ययनया निंतिं थीथी भाषाया हाइकु चाहिँ झीसं अध्ययन याये फु। अले व भाषाय् दय्कातःगु चाहिँ व हाइकुया नियमत, थ्व हाइकु थथे जुइमाः, हाइकुलि थ्व थ्व चिज दयेमाः धइगु चाहिँ झीसं सीके फु। अथे जुयाः चाहिँ थ्व चिज स्वयां अझ सहज धायेगु खःसा, सरल धायेगु खःसा, कम समयं नं सय्केगु खःसा, समीक्षक भाजु मय्जुपिनिगु समीक्षात्मक न्वचु या समीक्षात्मक कमेन्टत चाहिँ झीसं न्यन धाःसा, स्वल धाःसा चाहिँ याकनं थ्व चिज चाहिँ सय्केत झीत ग्वाहालि जुइ धइगु जिगु बिचाः खः। थ्व गु हाइकु च्वयेबलय् गु जिं धयाच्वना, हाइकुलय् चाहिँ न्यागः न्हय्गः, न्यागः आखः जक, अन वया चाहिँ थुके गु चाहिँ इन्भाइरोमेन्ट दयेमाःगु खँ, वातावरण दयेमाःगु खँ, या चाहिँ थुके चाहिँ थ्व यासु दयेमाःगु या भर्ब दयेमाःगु खँ, अन या थुके छगू मेगु दु कमा दयेमाःगु। झीसं धायेबलय् चाहिँ सरक, सलक, सलक लाइन धायेबलय् चाहिँ छुं धायेबलय् चाहिँ का, जितः ला, छु धाइथें तुं, छगू का धायेबलय् अन कमा दयेमाल या चाहिँ एक्सक्लामेटरी, विस्मयादिबोधक व गु चाहिँ चिं खः, व चिंया नं चाहिँ थ्व हाइकुलय् चाहिँ महत्त्वपूर्ण स्थान दइ। अले व चिं अनुसार नं व ब्वनेगु, वाचन यायेगु नं महत्त्वपूर्ण स्थान दु। अन थुके हाइकुलय् थ्व ग्रामर, गु चाहिँ व्याकरण, नेवाः भाषां भाय् लजं धाइ। थ्व भाय् लजंया महत्त्वपूर्ण स्थान दु का। झीसं चाहिँ आखः चाहिँ निगः जक च्वःसा गाः आखलय् बिचाः धायेबलय् चाहिँ बिचाः धइगु चाहिँ थ्व विसर्ग दयाः बिचाः जुइ। अले तर यदि चाहिँ उइत बिचाः मतसे बिचार यात धाःसा व चाहिँ नेपाली खँग्वः जुइ। नेपाली खँग्वःया चाहिँ नेवालय् चाहिँ गु किसिमं चाहिँ व कम्बिनेसन, गु चाहिँ साहित्यिक कम्बिनेसन व जुइ मखु का। गुलिं गुलिं थौंकन्हय्‌पिं मस्तय्‌त थुइकेगु निंतिं चाहिँ झीसं नेवाःया सट्टा नेपाली खँग्वः छ्यलके या चाहिँ अभिव्यक्ति यायेबलय् चाहिँ जितः चाहिँ नेवाः स्वयेबलय् नेपाली खँ छगू निगू ल्वाकः छ्यनाः खँ ल्हात धाःसा मस्तय्‌सं थुइ। तर साहित्य च्वयेबलय् गुलि फु उलि थःगु साहित्यिक भाषाया प्रयोग याये छ्यलेमाः जितः ताः। अथे छ्यल धाःसा चाहिँ व साहित्य चाहिँ छगू किसिमं चाहिँ ओरिजिनल जुइ या छगू किसिमं बांलाइ। अले आः बिचाः च्वयेमाःथाय् बिचार तल धाःसा मेगु जुल। अथें तुं मेमेगु नं यक्व दु। भाय् च्वयेमाःथाय् भाषा च्वल कि, मखु ला। अले यक्व यक्व चिजत चाहिँ झीसं चाहिँ वातावरण च्वल धाःसा वातावरण धायेबलय् न्यागः आखः जुल। झी चाहिँ व छु धाइ, लकस, स्वंगः आखः दःसा गाःथाय् वातावरण तयाः चाहिँ न्यागः न्हय्गः न्यागः मिले यायेत चाहिँ स्वंगः तयाः मिले मयाः न्यागःयात वातावरण तयाबलय् ला सिधल। तर अथे जुयाः चाहिँ थ्व गु कम आखः जक छ्यःसा गाःगु पति झीगु शब्दया चाहिँ स्वंगः आखलं लकस धाइ, उकिया मतलब इन्भाइरोमेन्ट। खय् भाषां चाहिँ न्यागः आखः छ्यलाः वातावरण धाइ, उकिया मतलब इन्भाइरोमेन्ट। अय्‌जुयाः झीसं लवः काये फुगु थाय् थ्व खः। कयौं चाहिँ जस्तै कि मेगु शब्द छगू धाये चाहिँ जस्तै पानी। आः थौं जस्तै वा वल नि, पानी धाइ, झी छु धाइ? वा। मखु ला। छगः आखलं कत नेपाली छु जुल? पानी, निगः आखः जुल। उकिया मतलब रेन, मखु ला। वा वयाच्वन धाल नि। अथे जुयाः चाहिँ झीसं थ्व चिज झीगु नेपाल भाषाय् दुगु थ्वगु चाहिँ विशेषता खः। व विशेषतायात हाइकुलय् छ्यले फत धाःसा, जिं स्वयेबलय् थ्व हाइकुया सुन्दरता या चाहिँ हाइकु बांलाकेगु छगू चाहिँ त्वह व झीगु लागि लवः जुइ थें च्वं। अले चाहिँ थ्व चिजय् चाहिँ झीपिं अभ्यस्त जुइ फत धाःसा या चाहिँ अझ झीसं थ्व हाइकु बांलाकेगु निंतिं अध्ययन, झी अध्ययनपाखे चाहिँ झीगु मन क्वसात धाःसा झीसं चाहिँ हाइकु थ्व नेपाल भाषाया हाइकु राष्ट्रिय स्तरीय ला दु हे जुल, दयाच्वंगु हे जुल, बांलानाच्वंगु हे जुल। थुकियात अन्तर्राष्ट्रिय स्तरीय हाइकु चाहिँ नेपाल भाषाया गय् याना च्वयेगु ले? व चिजय् चाहिँ झीगु ध्यान केन्द्रित जुइमाःगु जिं ताय्का च्वना। आः झीगु छुं नं चिजया चाहिँ प्रगति ला झीसं स्वचा यानाच्वनेमाल। जस्तै गेम हिटल धाःसा ला पहिला लोकलय् चाहिँ फर्स्ट लायेमाल, अन हे चाहिँ झी जिल्लाभरिलि फर्स्ट लायेमाल, अन चाहिँ आः थौंकन्हय् अनुसार प्रदेशय् चाहिँ फर्स्ट लायेमाल, अन हे चाहिँ राष्ट्रिय फर्स्ट लायेमाल, गन गाइ या? राष्ट्रिय फर्स्ट लाना गन गात या? मगाः। आः दक्षिण एसियालय् वना भाग कायेमाल, दक्षिण एसियालय् फर्स्ट कायेमाल। फर्स्ट धइगु जिं त खँ ल्हायेबलय् चाहिँ व न्हूपिं मनूतय्त नं चाहिँ न्यू जेनेरेसनत ज्यागलय् जुइक धकाः खँ ल्हात, आः थथे फर्स्ट धायेगु बानी जुल। आः फर्स्ट चाहिँ नेपाल भाषां न्हाप धाइ। झीपिं चाहिँ छगू क्षेत्रय् न्हाप जुयां मगात। व प्रगतिया क्रम निरन्तर च्वय्, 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 च्वय् वनेमाल। अन वया चाहिँ दक्षिण एसिया सार्कय् न्हाप लाना मगात, फर्स्ट जुयां मगात। अन वया चाहिँ एसियालय् न्हाप लायेमाल। एसियां जक न्हाप लाना गन सन्तोष जुइ मज्यू। मनू ला खः, अझ वया चाहिँ ओलम्पिकय् न्हाप लायेमाल। ओलम्पिकय् नं न्हाप लाना मजिल, मगात। आः वर्ल्ड कपय् न्हाप लायेमाल। अथें तुं झीपिं थ्व नेपाल भाषाया साहित्यिक गतिविधिया मार्फत, नेपाल भाषाया हाइकु गतिविधि मार्फत नेपाल भाषाया दथुइ हाइकु गतिविधि चाहिँ न्हाप लाकेगु छगू कुतः खःसा नेपाली हाइकु, नेवाः हाइकु बांलाः धायेकेगु मेगु कुतः खः। अन वया चाहिँ झीसं चाहिँ दक्षिण एसियाया हाइकुलय् नेवाः हाइकु बांलाः हि, चाहिँ इन्डियाया हाइकु स्वयां नेवाः हाइकु बांलाः। या इन्डियाया हाइकु जक मखु, बंगलादेश, पाकिस्तान, श्रीलंका, या चाहिँ म्यानमार, अथे हे चाहिँ मेमेगु देशया हाइकु स्वयां नेपाली हाइकु बांलाः धइगु चाहिँ नेवाः हाइकु हे च्वया, नेपाली च्वया, अंग्रेजी च्वया, हिन्दी च्वया बांलाः मखु, नेवाः हे च्वया बांलाके माल। नेवाः हाइकुलय् दुने निहित जुया, जस्तै कि बासु, जापानयाम्ह बासुं जापानिज भाषां हाइकु च्वया उत्कृष्ट हाइकु च्वल। तर गय् जुया उत्कृष्ट जुल या झीसं सिल ले जापानिज भाय् सःम्हस्यां चाहिँ स्वल, सिल। अले झी जापानिज भाय् मसःपिन्सं गय् जुया सिल ले धाःसा चाहिँ व जापानिज भाषाया हाइकुयात नेपाली भाषां रूपान्तरण यात, नेवाः भाषां रूपान्तरण यात, भाषा अनुवाद जुल। अथे जुया चाहिँ हाइकुया मूल स्वरूप नेवाः भाषां च्वल। व भाय्‌या, व चाहिँ हाइकु, आहा, नेवाः भाय्‌या हाइकु छगू थुलि बांलाक च्वल, थुलि बांलाक च्वल। व हाइकु चाहिँ, व हाइकुया चर्चा परिचर्चा यायेत मेपिं आकर्षित जुल। अय् स्थिति यायेत सज्यू का। अले व गय् याना आकर्षित याये धाःबलय् ला व हाइकुयात अंग्रेजीं रूपान्तरण याये, जापानिजं रूपान्तरण, या चाहिँ चाइनिज भाषां भाषा अनुवाद, रूपान्तरण याये, भाषा अनुवाद यायां हिन्दी भाषां, यक्व यक्व भाषां छगू हे हाइकुया भाषा अनुवाद यात धाःसा व भाषा अनुवाद यायेत लायक जुइक हाइकु ला च्वये माल, तर उकिया मूल स्वरूप नेपाल भाषां जुइ माल। अले उइत चाहिँ भाषा अनुवाद यायां, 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 उइत चाहिँ अन्तर्राष्ट्रिय मञ्चय् प्रस्तुत यायां, यायां वन धाःसा अवश्य नेपाल भाषां हाइकु बांलाः च्वये फइ धइगु जिगु विश्वास खः। थुकिया आधार धइगु चाहिँ जिगु मुख्य आधार धइगु हनेबहःपिं समीक्षक भाजु मय्जुपिं हे खः। वय्कःपिनिगु प्रोत्साहन, वय्कःपिनिगु ज्ञान प्रदर्शन व झीसं कयाच्वनागु, न्यनाच्वनागु वय्कःपिनिगु चाहिँ अनुभव व ज्ञानया आधारं धयाच्वना नेवाः हाइकु नं विश्वस्तरीय झीसं च्वये फइ। थुके चाहिँ छुं नं कथंया शंका मरु धइगु जिगु विश्वास खः। थुके निरन्तर रूपं अध्ययन यानावनेनु, निरन्तर रूपं अभ्यास यानावनेनु, छन्हु चाहिँ नेवाः हाइकु बांलाःपट्टि च्वये फइ। थन चाहिँ झी होप महर्जनं नं झायादीगु खः। अले अथें तुं चाहिँ झी 83गः त्वाःया चिनीमाया महर्जन मिसा पुचःया 83गः मंकाः खलः अन्तर्गत मिसा पुचःया नायः या नकिं चिनीमाया महर्जन नं झायादीगु खः। अले होप महर्जन ला वय्कः अत्यन्तै नेपाल भाषा व लिपिपाखे चाहिँ मन क्वसाःम्ह व्यक्तित्व खः। थ्वगु चाहिँ जिं हाइकु सम्बन्धी खँ तयाच्वना। छकू हाइकु चाहिँ मेगु ब्वने ला माःगु खः थन। जिगु हे हाइकु छकू नं जितः ब्वने मास्ति वल। थ्व छापय् जूगु पुलांगु। थ्व हाइकु चाहिँ जिं चाहिँ थन न्ह्यःने चाहिँ न्हू हाइकु चाहिँ थ्व मोबाइलय् दुने लात। मोबाइलय् स्वये माःगु जुयाः जिं न्हू हाइकु चाहिँ जिं न्ह्यःने मतया। पुलांगु हे हाइकु, तर नं चाहिँ थ्व जितः चाहिँ अत्यन्त, जिगु लागि चाहिँ महत्त्वपूर्ण। छाय्धाःसा नेपाल भाषाया ख्यलय् छगू साहित्यिक ज्याझ्वः जू। अले व साहित्यिक ज्याझ्वः चाहिँ चन्द्रसूर्य पुस्तकालय लुँदँ यानि चाहिँ स्वर्ण महोत्सवया लसताय् चाहिँ छगू ज्याझ्वः जूगु जुल। उगु ज्याझ्वलय् ब्वति कायेगु निंतिं जिं च्वयागु हाइकु खः। तर उबलय् चाहिँ जि डेंगी जुयाः चाहिँ, बिरामी जुयाः चाहिँ थ्व ज्याझ्वलय् प्रत्यक्ष रूपं ब्वति काये मखन। थ्व हाइकु चाहिँ जिं च्वयाः अन पासापिन्त छ्वयागु जुल। थुगु हाइकु चाहिँ ब्वनाः चाहिँ झी हनेबहःम्ह तुयु पुंजुं चाहिँ ब्वनाः न्यंकादीगु जुल। थ्व स्वकू हाइकु दु। स्वकू हाइकुलय् चाहिँ जिं छकू जक हाइकु चाहिँ ब्वनी। थुके चाहिँ जिं चन्द्रसूर्य पुस्तकालयया योगदानया बारे च्वयागु जुल। चन्द्रसूर्य पुस्तकालय धालकि जि थः सामाजिक क्षेत्रय् दुहां वयागु दकलय् न्हापांगु सामाजिक संस्था खः। जिगु त्वालय् दुगु थुगु चन्द्रसूर्य पुस्तकालय नेपाल भाषाया न्ह्यसः लिसः कासा लगायत चाहिँ लिपि लिसेलिसें थीथी ख्यलय् चाहिँ तःधंगु योगदान दु। विशेषतः हिदानया क्षेत्रय् ललितपुरय् दकलय् थ्व यल देशय् दकलय् न्हापां संस्थागत हिदान याःगु ज्याझ्वः, संस्था खः। थ्व ल्याखं चाहिँ नेपाल भाषाया ख्यलय् अतिकं हे महत्त्वपूर्ण योगदान दुगु संस्था। उगु संस्थाया योगदानयात छत्वाःचा जिं चिहाकलं च्वयागु जुल। छकू ब्वने। मिला थें सिचु। मिला थें सिचु, सुरुद्यःया जः थें क्वाःगु। मिला थें सिचु, सुरुद्यःया जः थें क्वाःगु नेपाःया ध्वाँय् छ। मिला थें सिचु, सुरुद्यःया जः थें क्वाःगु नेपाःया ध्वाँय् छ। थुगु हाइकु जि डेंगी जू टाइमय् इलय् चाहिँ च्वयागु हाइकु खः। थ्व चाहिँ हाइकु यक्व प्यारो का। छाय्धाःसा मफु मफु थ्व हाइकु च्वयागु जुल। स्वकू हाइकु च्वयागु। छगू गय् संघर्ष जब याइ, व संघर्षया दौरानय् उत्पादन जूगु वस्तु चाहिँ कमसलय् जूसां तबि नं थःत चाहिँ यइगु जुयाच्वन। उकिया छगू दसु हे जितः थ्व जुल। व ज्याझ्वलय् ब्वति काये मखन, तर चाहिँ जिं थ्व हाइकु च्वयाबलय् चाहिँ यक्व हे मेहनत यानागु थें जितः ताल। थन चाहिँ हाकनं चाहिँ युकी महर्जन दुहां जाःगु जुल। अथें तुं युकी महर्जन थौंकन्हय् क्यामेरा पर्सन कथं न्ह्यानाच्वंगु दु। साहित्यया सरासु ज्याझ्वलय् वय्कःयागु निरन्तर योगदान दु। अथें तुं राजन कुमार महर्जन जि रक्तदाता समाज यल शाखाया चाहिँ छ्याञ्जे भाजु राजन कुमार महर्जन झायादीगु जुल। वय्कःयात यक्व यक्व लसकुस दु। थथे थ्वगु हाइकुया गतिविधि र हाइकुया मर्म, हाइकुलय् दयेमाःगु जूगु आवश्यक तत्त्वत व विषयलय् जिं भतिभति न्यनातयागु खँ जिं थन कनाच्वनागु जुल। मुख्य थ्व धयाच्वनागु धइगु हे थौं अप्रिल 17 अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस। अले थौंया दिं झीसं चाहिँ हाइकुया चर्चा याये। थौं न्हिच्छि ला हाइकु चर्चाय् हाइकुया माहौलय् च्वनावया, तर व लुमदं थें जुयाच्वन। अले थ्व थौंयागु माहौलयात अझ भतिचा चाहिँ एक्सपान्ड यायेमाः थें, अझ भतिचा चाहिँ थुइत चाहिँ प्रचार यायेमाः थें जितः ताल। छाय्धाःसा झी नेवाःतय्गु आः थौंकन्हय् भतिचा फरक किसिमं झीपिं नं वये धुन। न्हापा चाहिँ जिं खनाच्वंगु छु ला, झी ज्या याइ, तर प्रचार याइ मखु। झीपिं चाहिँ गय् चलनय् धाःसा जव ल्हातं ब्यूगु दान खव ल्हातं मसीमा धाइपिं, मस्यूसा ज्यू धइगु चाहिँ थ्व स्यनातःपिं हानं बर्मू दय्क। ब्राह्मणतय्सं स्यनातःगु चाहिँ दाहिने हातले दिएको दान देब्रे हातले थाहा नपाओस् धाइ। तर थुइत अक्षरशः पालन यानाच्वंपिं जिं नेवाःत जक हे खना का। जिं ब्राह्मण नं मखं का। छाय्धाःसा नेवाःतय्सं छुं नं चिज डेडिकेसन या डिभोसन, समर्पण याइ, तर व समर्पण चाहिँ व्यक्ति नाप जक सीमित जुइगु, मेपिन्त कनाच्वनी मखु। व मनुखं चाहिँ व काःगु खः, वं जक सी, मेपिन्सं चाहिँ सी मखु। अय् अवस्था चाहिँ झीगु सामाजिक गतिविधि न्ह्यानाच्वंगु यक्व हे उदाहरण जिं स्यू, छिकपिं हनेबहःपिन्सं, अग्रजपिन्सं यक्व हे खनी, यक्व हे अनुभव दइगु। नेवाःतय् प्रचार यायेगु चलन मरु। तर थौंकन्हय् माहौल अथे मखु। ज्या नं यायेमाः, ज्या यानागु चिजत चाहिँ उजागर नं यायेमाः, ज्या यानागु चिजत प्रचार प्रसार नं यायेमाः। गुलि ज्या यानागु खः, व अनुसारं झीसं प्रचार यायेमाः धइगु जिगु विचार खः। जि नेवाः हाइकु ख्यलय् या हाइकु ख्यलय् जुयाच्वना, थ्व चिज मेपिं पासापिन्सं सीमाः। जि नेवाः हाइकुलय् जुयाच्वं, जि हाइकु ख्यलय् जुयाच्वं, जि हाइकु गतिविधि जुयाच्वं धइगु खँ जिगु फेसबुकय् पासापिन्सं स्यूसा बांलाः धइगु जिगु विचार का। थुके ला नेगेटिभ जिं ला मताः का। छाय्धाःसा थौं नेवाः हाइकु ख्यः यल प्रतिभा समाज नाप जानाः चाहिँ छगू ज्याझ्वः जुल। व चिज चाहिँ पासापिन्सं सीमाल। थ्व चिजत फेसबुकय् प्रचार याये नु। अथें तुं झीपिं झीगु त्वालय् क्लब, पुस्तकालय या झीगु संघ संस्था छुं नं ज्याझ्वः जुइबलय् फेसबुकय् तये नु ले। मखुला, फेसबुकय् तल ला सिल। अथें तुं चाहिँ टिकटकय् तये नु ले। या चाहिँ थौंकन्हय् गुलि नं सोसियल मिडिया दु, थःके छु सोसियल मिडिया दु, उके तयाबी नु। उकिं यानाः व छगू सराउन्डिङ या व छगू सर्कलं चाहिँ थः छु थासय् जुयाच्वंगु, थः छु संस्थाय् जुयाच्वंगु, थः चाहिँ छु विषयवस्तुइ जुयाच्वंगु धइगु खँ सीगु जुल। थ्व नं छगू प्रचारया माध्यम खः। अथें तुं थन जिं लसकुस यानाच्वना राजु महर्जन, अथे विजय जोशी, विजयराज जोशी, ओहो, थ्व सन्दर्भ स्वानाच्वना झी विजय दाइ। झी विजयराज जोशी, विजय जोशी चाहिँ चन्द्रसूर्य पुस्तकालय स्थापना कालंनिसें वय्कः कानुनी सल्लाहकार। थौं तक नं चन्द्रसूर्य पुस्तकालय कानुनी सल्लाहकार कथं वय्कलं यक्व यक्व हे साथ सहयोग व निरन्तरता बियाच्वनादीगु जुल। अत्यन्त हे हनेबहःम्ह, अतिकं हे हनेबहःम्ह विजय दाइयात जिगु ज्वजलपा दु। अनं सिरु राई, वय्कः थौंकन्हय् सामाजिक कथं नं सक्रिय, अनं वयाः भरिभरि राजनीतिक कथं नं सक्रिय जुयाच्वनादीम्ह, वय्कःयात नं लसकुस दु। जिगु बिचाः छु धायेबलय् चाहिँ झीपिं, झी अग्रजपिं, झी ककापिं, तःबापिं, बापिं या दाइपिन्सं गथे ज्या यानाच्वन, गु ज्या सहयोग यायेत उइत चाहिँ अनं तुं हे दिक्यूगु, उइत प्रचार मयायेगु, कार्यक्रम यायेत कार्यक्रम यायेत तुं सीमित यायेगु, छुं नं पत्र पत्रिका पिमकायेगु, छुं नं थासं चाहिँ व फलानु संस्थां, फलानु व्यक्तिं ज्या याःगु धइगु चाहिँ प्रचार हे याये म्वाःगु, ज्या यात ला सिधःगु थें च्वंगु। व पाखें झीपिं पिहां वये माल। आः झीसं ज्या यानागु दु। थौं सुरेश प्रधान दाइया अध्यक्षताय् न्ह्यानाच्वंगु नेवाः हाइकु ख्यलं ज्या याःगु दु। अथें तुं वज्रराज शाक्य, डाक्टर वज्रराज शाक्य, वय्कःया अध्यक्षताय् न्ह्यानाच्वंगु प्रतिभा समाजं ज्या याःगु दु। थुलि ला धाये ज्यू। थुलि ला झीसं धाये माल। सामाजिक सञ्जालय् तये माल। थ्व चिज झीसं मधाल कि व गु चाहिँ थौंया ज्याझ्वलय् मुंपिं व्यक्तित्व या व व्यक्ति दुने जक सीमित जुइ। अनं वयाः मेगु छगू नं झीसं ज्या यायेमाः। ज्याझ्वलय् झीपिं वन। जस्तै थौं जि थौंया छगू हाइकुया ज्याझ्वलय् वन। अले लिहां वयेबलय् जिं छेँय् चाहिँ व खँ चाहिँ सेयर यायेमाः। तर सेयर चाहिँ कम जक यायेमाल। दक्वं खँ कनाच्वनेमाः धइगु मरु। जि थौं फलानु कार्यक्रमय् वनागु, थौं थ्व कार्यक्रमय् थथे जू, अथे जू धइगु चाहिँ समरी थें तुं चाहिँ थः छेँजःपिन्त कनेगु नं बानी याना तयेमाः धइगु जिगु विचार का। छिकपिनिगु विचार गथे खः मस्यू मला। छिकपिनिगु विचार फरक जुइ फु, तर जिगु विचारं चाहिँ झीपिं गन गन वना वया दक्व थाय् कनाच्वनेमाः धइगु जरुरी मरु, तर गन सामाजिक ज्या याना वया, गन बांलाःगु ज्या याना वया, गन चाहिँ संघर्ष ज्या याना वया, गन चाहिँ मेपिन्त सेवाया ज्या याना वया, गन मेपिन्त खुसी याना वया, व खँ ला झीसं परिवारय् नं चिहाकलं कन धाःसा परिवारं नं झीपिं जुयाच्वंगु, गु थासय् जुयाच्वन, गथे जुयाच्वन धइगु चिहाकलंसां सियाच्वनी। अथे जुयाः चाहिँ थ्व कनेगु माध्यम थौंकन्हय् फेसबुक, टिकटक, ट्विटर, गुलि नं चाहिँ इन्स्टाग्राम, मखुला, थ्व फुक्क चाहिँ झीगु लागि ला एकदमै सहज, एकदमै सरल। क्वथाय् च्वनाः झीसं थःगु अभिव्यक्ति बी दु। थ्व चाहिँ स्वतन्त्रताया सदुपयोग झीसं यायेमाः। थन चाहिँ झीसं अनावश्यक शब्द प्रयोग यानाः गाली गलौज व चाहिँ याये मज्यू। अनावश्यक व्यक्तिगत लाञ्छना याये मज्यू। व चाहिँ अवश्य खः। तर झीगु संस्थाया गतिविधि, झीगु व्यक्तिगत विचार, व्यक्तिगत विचार नं सुं मेम्ह व्यक्ति नाप आरोप आक्षेप चाहिँ याये मज्यू। तर प्रशंसा याये जे जिल नि। सुं बांलाःम्ह व्यक्ति प्रशंसा ज्यू। अथे जुयाः चाहिँ थ्व झीसं खँ ल्हायेगु, बानी थौंनिसें सुरुवात यायेमाल। हाइकु च्वयेगु थौंनिसें सुरुवात मयाःसां हाइकु ब्वनेगु सुरुवात यायेमाल, हाइकु न्यनेगु सुरुवात यायेमाल। थुकिं यानाः चाहिँ हाइकुलि छिगु चाहिँ एट्याचमेन्ट जुइ, सुरुवात जुइ। हाइकु नाप छि नेपाल भाषाया साहित्य नाप छिगु सुरुवात जुइ, नेपाल भाषाया साहित्य स्वानावनी। थुकिं यानाः चाहिँ गथे जुइ ला, जिं न्हाचः नं धया, साहित्य धइगु ला छिगु मनय् वयाच्वंगु दासिगु खँ कनेगु थाय् मखु। थुकिं छितः चाहिँ समाजप्रति सचेत जुइगु चाहिँ छगू आधार बी। देशय् जूगु विसंगति, विकृति, विसंगतियात शिष्ट ढंगं चाहिँ तयेगु छगू शैली बी। अथे जुयाः चाहिँ झीसं साहित्य लगे जुइ धइगु चाहिँ साधारण किसिमं मखु, थ्व गहन स्वरूप खः, गहन विषय खः। थुकिं यक्व यक्व चिज झीत स्यनी धइगु जिगु बिचाः खः। थ्व दथुइ हाकनं छकः लसकुस याये। चमन शाक्य, पासा चमन शाक्य, चमन शाक्य, वय्कःयात लसकुस दु। अथें तुं चाहिँ नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार लिसें थौं जूगु गु चाहिँ हाइकु वाचन ज्याझ्वः, व ज्याझ्वः, उगु ज्याझ्वःया समीक्षक, अन वया नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलर थें जाःगु महत्त्वपूर्ण पदय् ज्या यानाच्वनादीम्ह डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजु लसकुस दु। अन वया चाहिँ थन जितः अतिकं यःम्ह, नेपाल भाषाया संगीत ख्यलय् अझ नं धायेगु खःसा चाहिँ छगू मोटिभेट सिंगिङया चाहिँ जनजागरण, जागरण म्ये हालीगुलिइ चाहिँ जि म्हसीकागु, जि मचाबलय् चाहिँ जागरण म्ये, उगु जागरणं चाहिँ राजनीतिक चेतना बीगु म्ये। थज्याःगु म्ये हां चाहिँ थौंकन्हय् चाहिँ अतिकं बबांलाःगु नेपाल भाषाय् म्ये बियाच्वनादीम्ह, संगीत, अनया गायन, शब्द स्वंगू हे चिजय् पोख्तम्ह हनेबहःम्ह अमरराज राजोपाध्याय, वय्कःयात नं लसकुस दु। थथे चाहिँ नेपाल भाषाया ख्यलय् चाहिँ थन चाहिँ अमरराज राजोपाध्याय दाइ धायेमाल। वय्कः संगीतया ख्यलय्, संगीत धायेबलय् साहित्य व रचना, गायन व संगीत स्वतां हे पोख्तम्ह दाइ का। वय्कलं म्ये छपु च्वइ या म्ये छपु हाली, म्ये जक मखु, समाजत जुरुक्क ल्ह्वनेगु क्षमता दु। समाजत म्ये छपुं समाज रूपान्तरण याउ। व थ्व गु थपाय्क भाषण जरुरी हे मरु। वय्कलं छपु म्ये हालेर सिधल। व म्ये छपु रिपिट एन्ड रिपिट, डोरे डोरे जुयाः म्ये हाली या न्यनी। व म्ये प्रचार जुजुं वनीबलय् छम्ह नेतां छु भाषण यानाः समाज रूपान्तरण याये फइ? वय्कःके या वय्कः थें तुं झीगु नेपाल भाषाया ख्यलय् म्ये हालीपिं गायक, गायिकापिंके चाहिँ उलि क्षमता दु। झीसं थुलि आदरणीय व्यक्तित्वपिं झीगु नेपाल भाषाया ख्यलय्, अझ अमरराज दाइनं ला नेपाल भाषाया गु थ्वगु क्षेत्रय् चाहिँ च्वय्बलय्, फेसबुकय् च्वइबलय् मनूतय् चाहिँ भाय् लचं द्वनाच्वन धाःसा, या चाहिँ व्याकरण मिले मजुयाच्वन धाःसा, मिले यायेगु ज्या नं चाहिँ यानाच्वनादीगु दु। झी ला थ्व खँ ला लिपा दिनय् स्यू का। अय्जुयाः चाहिँ वय्कः थें जाःपिं व्यक्तित्वया कारणं यानाः थुगु चाहिँ हाइकु च्वइबलय् जक मखु, कमेन्ट च्वइबलय् या चाहिँ छुं नं स्ट्याटस च्वइबलय् भाय् मिले मजुल कि अमरराज दाइनं चाहिँ थ्व मिले यायेगु ज्या नं यानाच्वनादीगु दु। थन चाहिँ महत्त्वपूर्ण खँ। थुलिसें चाहिँ हानं चाहिँ थन मिमला शर्मा जु नं झायादीगु जुल। वय्कःयात नं यक्व यक्व लसकुस दु। मिमला शर्मा नेवाः हाइकु ख्यःया दुजः नं खः। थौंयागु ज्याझ्वलय् नं वय्कलं यक्व हे महत्त्वपूर्ण योगदान याना बियादीगु दु। थथे चाहिँ झी वय्कः ला झन ख्वपंनिसें झाइगु। ख्वपंनिसें झायाः थौं न्हिच्छि ज्याझ्वलय् ब्वति कयादीगु जुल, ग्वाहालि यानादीगु जुल। थथे चाहिँ छगू भावना, थ्व नेपाल भाषायात छुं याये धइगु भावना, जिं तःधंगु हे ज्या यायेमाः धइगु मरु, तर जिं छुं याये। छुं याये धइगु हे चाहिँ व जिगु हिसाबं चाहिँ व तःधंगु खः। तःधंगु ज्या यायेत ला तःधंगु ला खः हे खः, तर जिं नेपाल भाषाया लागि छुं याये धइगु हे तःधंगु खः। जस्तै थन झी डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार, वय्कः ला जिगु लागि अत्यन्तै आदरणीय, छाय्धाःसा नेपाल भाषा मंकाः खलः यलया पुलांम्ह नायः कथं जिं म्हस्यू खः वय्कः। न्हापांनिसें चाहिँ नेपाल भाषाया गतिविधि थकायेगु निंतिं, नेवाःतय् चेतना स्तर विकास यायेगु निंतिं नाप नापं चाहिँ राजनीतिक रूपं नं वय्कःया सक्रियता झीसं खं। थथे चाहिँ नेवाःत चाहिँ भाषिक रूपं जक जुयाः नं मगाः, राजनीतिक रूपं नं झीगु क्रियाशीलता माः धइगु विचार, व विचार जक मखु, व्यवहारय् चाहिँ वय्कःया चाहिँ गतिविधि नं खं। अथे जुयाः चाहिँ वय्कलं कविता च्वयादी, वय्कलं चाहिँ विभिन्न मनूतय् सफूया निंतिं चाहिँ समीक्षात्मक भूमिका च्वयादी। थुलि वय्कः व्यस्त खः, तर व्यस्तसां चाहिँ व्यस्त चिज, व्यस्तयात नं झी ई मिले यानाः या चाहिँ समय व्यवस्थापन यानाः चाहिँ नेपाल भाषाया गतिविधि नं वय्कःया क्रियाशीलता निरन्तर रूपं दु। अझ नेवाः हाइकु ख्यः न्ह्यानाच्वंगु थ्व गुलि नं चाहिँ थ्व न्यादँ मयाये धुंकल। थ्व दथुइ चाहिँ वय्कःया साथ सहयोग, अले प्रत्यक्ष हाइकु वाचन, गु चाहिँ भर्चुअल हाइकु वाचन जुइबलय् समीक्षा निरन्तर रूपं वय्कःया चाहिँ साथ सहयोग दु। अथे जुयाः चाहिँ नेवाः हाइकु ख्यलय् गु चाहिँ टिम गुम्हय्सिगु खः, आःया गुम्हय्सिगु दु, उ गुम्ह मनुखं यानाच्वंगु ज्या मखु। थुकिया ल्यूने चाहिँ पुष्पराज राजकर्णिकार दाइ लगायत चाहिँ यक्व यक्व चाहिँ हनेबहःपिनिगु नं साथ सहयोग दु। अथे चाहिँ अतिथंक ज्या याये मफुसां नं वय्कःपिन्सं थें झीसं ज्या याये माः धइगु मरु, तर नेपाल भाषायागु छगू सफू न्यानाब्यूगु नं झीगु लागि तःधंगु योगदान खः। अथें तुं छकू हाइकु च्वयेगु नं छगू तःधंगु योगदान खः। थथे चाहिँ जिं थ्व हाइकुया चाहिँ चर्चा परिचर्चा यायेगु नामं चाहिँ जिं दायाँ बायाँ भतिभति चाहिँ उखेथुखे नं वनाच्वना। छिकपिन्त गथे ताः खः, जिं थ्व हाइकुयागु बारे चाहिँ थथे कनाच्वना। आः थ्व दथुइ चाहिँ जिं थ्व फ्ल्यासब्याक थें तुं छकूचा चाहिँ जितः थ्व कोरोना सम्बन्धी जिं हाइकु च्वयादीगु दु न्हापा। आः थन चाहिँ छकूचा हाइकु चाहिँ जिं नेपालीइ न्यंके, थ्व न्ह्यःने जिके दु। जिं थ्व हाइकु च्वयेगु लागि धयाः थ्व चिधंगु चाहिँ कापि न्यानागु। थ्व चिधंगु नोट कापि, ध्यबा नं दं। हाइकु च्वयेगु चाहिँ किफायती छगू छु धाःसा कपि नं थपाय् जक कपि दःसा गाः का। थ्व कपि चाहिँ चिधंगु। थ्व 2 तका जक काःगु थें च्वं, 15 तका ला 2 तका जक काःगु ला। छगू थ्व नं छगू थुकिया चाहिँ फाइदाया खँ या चाहिँ बांलाःगु पक्ष थें च्वं। अथें तुं चाहिँ थन जिं पहिला थ्व हाइकु न्यनेके न्ह्यः चाहिँ जिं छकः लसकुस याये। थन हनेबहःम्ह रत्न बेहोशी। रत्न बेहोशी दाइया नां जक कायेबलय् काफी थें च्वं का। झीगु नेपाल भाषा सांगीतिक क्षेत्रय्, साहित्य क्षेत्रय्, मखु ला, यक्व यक्व हे चाहिँ वय्कःया योगदान दु का। जिगु संगीतया गुरु नं खत वय्कः। जि वय्कःपाखें संगीत शिक्षा नं कयागु जुल। रत्न बेहोशी गुरु, आः जिं दाइ धयाः सम्बोधन यायेगु बानी जुल। रत्न बेहोशी दाइ चाहिँ लेखनय् गुलि प्रतिभावान खः, गुलि लगन दु खः, वय्कःया संगीत उलि हे का। संगीत धायेबलय् चाहिँ संगीत तयेगुलिइ, म्ये संगीत तयेगुलिइ नं वय्कःया लगन उलि हे का। अझ व स्वयां अप्वः लगन चाहिँ वय्कःया गायन क्षेत्रय् सः। गायन क्षेत्रय् गु चाहिँ वय्कःया चाहिँ गायनया लगाव खः, व स्वयां वय्कःया सः भगवानया देन धायेबलय् वय्कःया सः चाहिँ बिस्कं का। एकदमै फरक सः दुम्ह रत्न बेहोशी दाइ नेपाल भाषाया संगीत ख्यलय् जक मखु, नेपाली संगीत ख्यलय् नं वय्कःया चाहिँ योगदान महत्त्वपूर्ण। रेडियो नेपालय् अत्यन्तै महत्त्वपूर्ण स्थान, ए क्लासया क श्रेणीया गायक जुयाः वय्कलं यक्व यक्व क्षेत्रय् संघर्ष, मेहनत व योगदान यक्व यक्व बियादीगु दु। वय्कःया संघर्षया खँ यक्व दु। वय्कःया खँ ला, वय्कःया जक खँ चाहिँ यक्व चाहिँ ल्हायेमाःगु आवश्यकता दु। तर थन चाहिँ समग्र चाहिँ हाइकुया खँ जुयाः वय्कः हाइकु च्वयेगुलिइ नं इन्ट्रेस्ट दु। तर जितः धयादी कि जिं हाइकु छकः हे मच्वनी। थ्व हाइकु धइगु छु धकाः चाहिँ द चाहिँ नापलाइबलय् चाहिँ बराबर न्यनादी। जिं अले समग्र चाहिँ चिहाकलं जक वय्कःयात थ्व हाइकु धइगु थथे खः धकाः चाहिँ जिं स्यू अनुसारं भतिभति खँ कनाच्वना। तर वय्कःया हाइकु च्वयेगु चाहिँ इन्ट्रेस्ट दु खनी, तर कार्यव्यस्तता व थौंकन्हय् भतिचा म्हं नं मफु। अले जुयाः चाहिँ आरामया अवस्था जुयाः चाहिँ वय्कलं हाइकु च्वयामदी जुइ। तर चाहिँ थौंगु जुलुमलाल चित्रकार, नेपाल भाषा मंकाः खलःया पुलांम्ह नायः जुलुमलाल चित्रकार, थौंकन्हय् सल्लाहकार, अनया निक्वः जंक्व सिधःम्ह जुलुम दाइनं हाइकु च्वयाः थौं न्यंकादीबलय् ला थौं यक्व हे मनूत चाहिँ खुसी का। अले जुलुम दाइनं खुसी का। अथें तुं रत्न बेहोशी दाइनं नं हाइकु च्वल धाःसा च्वये मफुगु खँ हे मखु। तर पहिलो पटक हे वय्कलं बांलाक च्वये फइ, छाय्धाःसा वय्कः साहित्यप्रति अत्यन्त रुचि दुम्ह, अत्यन्तै ज्ञान दुम्ह पति। अय्जुयाः चाहिँ रत्न बेहोशी दाइनं हाइकु च्वयादिल धाःसा चाहिँ एकदमै पक्का च्वयादी धइगु जितः विश्वास दु। हाकनं लसकुस कयाः रोकेश अवाले, थौंकन्हय् युवा जल्दो बल्दो समाजसेवी रूपं चाहिँ झायाच्वंम्ह रोकेश अवाले। अले थ्व बांलाःगु पक्ष छु धाःसा थौंकन्हय् युवात चाहिँ राजनीतिक रूपं नं चाहिँ सक्रिय जुया। अथे तुं, अथे मध्ये छम्ह रोकेश नं खः, राजनीतिक रूपं नं सक्रिय जुयाच्वनादीगु दु। थ्व निरन्तरताया आवश्यकता खः। वय्कःया चाहिँ सफलता अवश्य नं जिं स्वयेबलय् चाहिँ वय्कः सही लाइनय् दु। अय्जुयाः चाहिँ सामाजिक क्षेत्र व राजनीतिक क्षेत्रय् सक्रियता धइगु चाहिँ बांलाःगु संकेत खः। अथें तुं बसन्त नरकर्मीजु, ज्याझ्वलय् नं नापलाःगु जुल। नेपाली साहित्य क्षेत्र, अनया नेवाः साहित्य क्षेत्रय् वय्कःया योगदान बिस्कं कथं दु। अत्यन्तै सक्रिय, अले जुझारु धायेमाली शब्द धायेगु खःसा वय्कःया साहित्य अत्यन्तै महत्त्वपूर्ण बांलाक चाहिँ वय्कलं साहित्य प्रस्तुत यानाच्वनादीगु दु। वय्कःयात नं लसकुस दु। जिं थन हाइकु छकू धाये धया, तर नेपाली हाइकु चाहिँ तर थ्व गुलि बांलाः बांमलाः चाहिँ स्पेनय् चाहिँ थ्व चाहिँ छगू सम्झना या लुमन्ति व हिसाबं सारा नेवाः हाइकु ख्यः कोरोना इलय् चाहिँ स्थापना जूगु व कोरोना इलय् थुगु क्रियाशीलता जूगु जुयाः कोरोनाया हाइकु छकू चाहिँ जिं न्ह्यःने चाहिँ थुके लुयावःगु हाइकु चाहिँ ब्वनेत्यना। थथे दु। कोरोना सास्ती। कोरोना सास्ती, सास फेर्न नि गाह्रो। थ्व जिं न्हापा न्हापा च्वयाच्वनागु थ्व हाइकु दु खः। कोरोना सास्ती, सास फेर्न नि गाह्रो, घरमै बन्दी। नजरबन्द जू थें तुं हे। कोरोना सास्ती, सास फेर्न नि गाह्रो, घरमै बन्दी। थ्व कोरोना इलय् झीगु थ्व हाइकु गतिविधि व्यापक जूगु खः। हाइकु ख्यःया चाहिँ थ्व चाहिँ गु गतिविधि नं बांलाक न्ह्याःगु खः। उकिया कारण धइगु चाहिँ छगू हाइकु ख्यः न्ह्याकेगु सोच दु, झी तुयुपुं दाइया योगदान। अनया व तुयुपुं दाइया योगदानयात संस्थागत व कार्यक्रम हिसाबं चाहिँ सार्थक रूप बियुलि चाहिँ झी सुरेश दाइयागु योगदान व महत्त्वपूर्ण खः। अनया चाहिँ थ्व गु चाहिँ टिम बने जुयाः थ्व न्ह्यानाच्वन। अले व थ्व टिम गु हाइकु ख्यः नं न्ह्याकाच्वंगु टिमयात थन थुके सहभागी जुयादीपिं गुलि नं चाहिँ साहित्यकार भाजु मय्जुपिं हाइजिनपिनिगु योगदान अत्यन्तै महत्त्वपूर्ण। तर हाइकु दक्वं हाइकु बांलाः जुइमाः धइगु मदु, च्वच्वं बांलाः वनीगु खः। थुके चाहिँ छुं शंका मदु। अले बसन्त नकर्मीजुं चाहिँ थन छकूचा हाइकु हे च्वयादिल। हाइकु टाइपं चाहिँ तारिफ, जिं स्वयेबलय् थ्व तारिफ हे खः। तर जिं ब्वना न्यंके। यःम्ह धर्मजु, न्यनाच्वना थ्व ज्याझ्वः। यःम्ह धर्मजु, न्यनाच्वना थ्व ज्याझ्वः। छितः सुभाय् दु। छितः नं यक्व यक्व सुभाय् दु। थ्व 5-7-5 टाइपं चाहिँ थ्व हाइकु शैलीं चाहिँ छिसं चाहिँ सुभाय् बियादिल। थुकिया लागि यक्व सुभाय् दु। छिके सम्भव दःसा न्हाचः गु छिसं हाइकु ब्वने मखं, वाचन याये मखं हाइकु न्याकू मध्ये छकू हाइकु थन छ्वयादीसा जिं वाचन यानाबी का। बसन्तजी न्हाचः हाइकु च्वयादीगु दु। जितः एक क्यनादियो। अले तर समय व कम्युनिकेसन मिले मजुयाः न्ह्यवः हे हाइकु छ्वयेमाःगु परम्पराया चाहिँ झीगु खः। कार्यक्रमय् चाहिँ न्ह्यवः इलय् हाइकु थ्यंकेमाःगु खः। तर थौं चाहिँ न्ह्यवः हाइकु थ्यंके मखना, बसन्तजी हाइकु ब्वने मखन या वाचन याये मखन। अय्‌सा चाहिँ व हाइकु छपु हाइकु छिसं छ्वयाहयादीत जिं इनाप यानाच्वना। थथे चाहिँ थ्व गु हाइकु ज्याझ्वः गुलि महत्त्व र गुलि थुइत चाहिँ महत्त्व बीगु धइगु चाहिँ थ्व झीके निर्भर जुइ। आः छुं नं साहित्य उपन्यास बांलाः या चाहिँ थ्व बांलाः व बांलाः धइगु ला थःथःगु इच्छाया विषय नं जुल। तर हाइकुयात चाहिँ गुलि सहज ढंगं चाहिँ प्रस्तुत यायेगु, गुलि गहन ढंगं प्रस्तुत यायेगु धइगु चाहिँ थ्व झीगु हे ल्हाः खः, या चाहिँ हाइजिनपिनिगु हे ल्हाः खः। अथे जुयाः चाहिँ थ्व हाइकु गतिविधियात थ्व छुं हे मखु धाःसां नं, थ्व छुं हे मखु हे जुयावनी। हँ, थुके छुं दु धकाः धाःसा थुके माला वं छुं दु। जिं न्हाचः नं बिचय् धया कि थ्व हाइकु च्वयेगु सुरुवाती क्रमय् चाहिँ थ्व समूहलय् जिं बांलाक हाइकु च्वये धइगु प्रयत्न खः। अनं वयाः चाहिँ थुइत थाहां वं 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 जिं अन्तर्राष्ट्रिय स्तरीय हाइकु च्वये धइगु चाहिँ प्रयास झीगु जुइमाः धइगु जिगु विचार खः। अथें तुं चाहिँ थन झी दथुइ चाहिँ यक्व हे हाइजिनपिं दु, बांबांलाक हाइकु च्वये फुपिं। वय्कःपिन्सं चाहिँ मुख्य निरन्तरता बिल धाःसा जिं स्वयेबलय् व हाइकुया स्तर बांलाः वनी। अले हाइकु विषयलय् झीसं चर्चा परिचर्चा यायेगु, थःम्हेस्यां च्वयेगु हाइकु चाहिँ सःम्हेसित क्यनेगु, अले थःम्हेस्यां च्वयेगु हाइकु मेपिन्त कनेगु, अले व फिडब्याक कायेगु, व प्रतिक्रिया कायेगु, नाप नापं चाहिँ हाइकु सम्बन्धी अध्ययन यानावन धाःसा झीगु हाइकु परिष्कृत जुइ। छाय्धाःसा थ्व जिगु विचार मखु, थ्व ला जिं नेवाः हाइकु ख्यलय् जुइगु ज्याझ्वलय्, हाइकु ज्याझ्वलय् झी झाइपिं हनेबहःपिं समीक्षक भाजु मय्जुपिनिगु खँ खः। थ्व हाकनं छकः जिं इनाप यानाच्वना। थ्व छिकपिन्सं चाहिँ नेवाः हाइकु ख्यःया युट्युबय् दुगु थ्व पुलांगु ज्याझ्वःया समीक्षा स्वयादीत इनाप यानाच्वना। थुकिं नं झीत यक्व ग्वाहालि जुइ। थ्व चाहिँ झीगु लागि चाहिँ सहायक जुइ। छाय्धाःसा झीसं साहित्य थःगु लागि च्वयेगु ला पक्का हे मखु। साहित्य समाजया लागि च्वयेगु खः। व समाजया लागि च्वयेगु साहित्य चाहिँ स्तरीय जुइमाः। गुलि फु उलि स्तरीय बी धइगु चाहिँ झीके चाहिँ मनसाय दत धाःसा अवश्य बांलाइ। आः थन चाहिँ जिके मेगु छगू सफू दु। थ्व धाःसा क्यने मछि अःखः जूगु। गथ जिके न्ह्यःने दु सफू जक जिके। गथ सफू दु। थ्व चाहिँ न्हापायागु अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसलय् वाचन जूगु ज्याझ्वःया, अले थ्व सफूया रूपय् पिहां वःगु खः। थ्व ज्याझ्वः चाहिँ नेपाल भाषा मंकाः खलः यल नाप जानाः नेवाः हाइकु ख्यःपाखें सम्पन्न जूगु ज्याझ्वः। अले व ज्याझ्वः धुंकाः थ्व सफू चाहिँ पिथंगु खः। आः थ्व पिथंगु हाइकुलय् जिं चाहिँ छुं छुं छकू निकू हाइकु थन सुं दःसा बसन्तजी मजा। बसन्तजी चाहिँ हाइकु च्वया मदीम्ह। दःसा बसन्तजीया हाइकु जिं ब्वनी। थ्व छगू छु धाःसा थ्व शेयर खः, झीसं चाहिँ प्रमोसन यायेगु लागि नं खः। थ्व छगू चर्चा परिचर्चा, झीसं चर्चा यानाः चाहिँ झी दथुइ हे झी दथुइ हे चाहिँ थौं थ्व सुया हाइकु बांलाः धायेगु सिबें हाइकु ला या साहित्य दक्वसिया नं बांलानाच्वनी। उके बांलाः बांमलाः धायेगु सिबें चाहिँ झीसं हाइकु च्वयेगु चर्चा यायेमाल। उकिं यानाः चाहिँ थ्व हाइकु परिष्कृत जुइ या चाहिँ साहित्य परिष्कृत जुइ। जिं बसन्त नकःमिजुया हाइकु लुइका। बसन्तजुया हाइकु चाहिँ छकू ल्ययाः चाहिँ जिं ब्वनी। थुके नं न्यागू न्यागू हे न्हापा नं चाहिँ न्यागू हे न्हातःगु जुल। थ्व दथुइ चाहिँ जिं पहिला लसकुस कया सुनिल शाक्यजु हो। पुलांम्ह, हनेबहःम्ह, जिगु लागि, जिगु ला सिनियर जुल वय्कः सुनिल शाक्यजु। छगू इलय् हिरो जुइधुंकूम्ह पति छगू फिल्मया नायक हिरो जुयाः चाहिँ म्हितादीधुंकूम्ह, फिल्म दय्कादीधुंकूम्ह यक्व हे सक्रिय व्यक्तित्व सुनिल शाक्यजु लसकुस दु। अन हे रेशा महर्जन, रेशायात नं लसकुस दु। आः थन जिं बसन्तजुया चाहिँ हाइकु न्यागू मध्ये गु ब्वंसा जुइ। थुके थ्व गु गथ सफुतिइ च्वंगु हाइकु बसन्तजुं न्यनाच्वनादीगु दःसा रात एकान्त, थ्व रात एकान्त, आकाश अक्कमक्क, रात एकान्त, आकाश अक्कमक्क, जगत शून्य। रात एकान्त, आकाश अक्कमक्क, जगत शून्य। जिं थुके छकूचा थुके धाये मास्ति वल। थुके गु चाहिँ जिं भाषाया खँ भचा पलख न्ह्यः धयाच्वना। थुके अन्यथा कयादी मते, मखु ला। जिं पहिला छकू धाये। जस्तै कि बसन्त नकःमिजुं च्वया रात एकान्त। थ्व नेपाली भाषाया शब्द। रात नं नेपाली, एकान्त नं नेपाली। अन वया आकाश नेपाली, अक्कमक्क व नं नेपाली। अन वया जगत शून्य, जगत नं नेपाली, शून्य नं नेपाली। थथे धायेबलय् हाकनं चाहिँ थ्व गुलि नं शब्दत खः, खँग्वःत खः, थ्व फुक्क थौंकन्हय् चलन चल्ती नेवाः भाषाय् चले जुयाच्वंगु या छ्यलाच्वंगु शब्दत खः। अथे धायेबलय् रात एकान्त, आकाश अक्कमक्क, जगत शून्य, नेवाः भाय्‌या नं हाइकु जुल। थ्व हे हाइकु नेपाली हाइकु नं जुल। मखु ला। आः मेगु चाहिँ हाइकु चाहिँ छकू ब्वनी। शब्द प्रयोग चाहिँ, खँग्वः छ्यलेगु चाहिँ एकदमै महत्त्वपूर्ण। अन वया चाहिँ थुकिया भाय् लचं व्याकरण, गुलि फु उलि झीसं व्याकरण नं अध्ययन यायेमाःगु आवश्यकता दु। व्याकरणया महत्त्व, अन वया भाषा अनुसारं झीसं खँग्वः छ्यलेगु नं महत्त्वपूर्ण। गथे कि थ्व हाइकु जुयाच्वन, नेवाः नं खत, नेपाली नं खत। मखु ला। आः थन जिं मेगु चाहिँ नेवाः, पुरा नेवाः जूगु हाइकु छकू ब्वनी। ह्याउँगु निभाः। थुके पुरा नेवाः शब्द। खँग्वः दु। ह्याउँगु निभाः लसकुस दु छन्त। ह्याउँगु निभाः लसकुस दु छन्त, थिया स्वये छकः। ह्याउँगु निभाः लसकुस दु छन्त, थिया स्वये छकः। थुके पुरा पुरा शब्द चाहिँ दक्व हे शब्द खँग्वःत नेवाः दु। ह्याउँगु रातो, निभाः घाम, मखु ला, थ्व ट्रान्सलेट यायेबलय् मिले जुइ मखु। ह्याउँगु निभाः, मखु ला, पुरा दक्व हे चाहिँ जम्मा जम्मा हे थुके चाहिँ नेवाः खँग्वः दु। लसकुस दु छन्त, थिया स्वये छकः। थुके चाहिँ जम्मा हे नेवाः खँग्वः दुसा न्हाचः ब्वनागु हाइकु चाहिँ नेपाली खँग्वः। अले जुयाः झीसं नेवाः भाषा, नेवाः भाय्‌यापट्टि चाहिँ या नेपाल भाषाया साहित्य जुइबलय् नेपाल भाषाया खँग्वः छ्यलेगु कुतः याःगु खः। तर झीसं सहज जुइक, मेपिन्त थुइक, मेपिन्त थुइके अःपुक धकाः चाहिँ झीसं छ्यलाच्वनागु जुल। थ्व गु समय खः, थ्व छगू झीत संक्रमण, साहित्य क्षेत्रय् या नेपाल भाषा थकायेगु निंतिं चाहिँ संक्रमण हे जू थें ताःगु जुल। थ्व चाहिँ झीसं पुरा नेवाः भासं खँ ल्हाःसा न्हूपिन्सं मथुइ धइगु धन्दा। अले च्वःसां नं चाहिँ झीसं पुलांगुपट्टि शैली नेवाः भासं भाय्‌त छ्यला च्वल धाःसा मेपिन्सं मथुइगु धन्दा। तर व धन्दा जुजुं चाहिँ झीसं थथे चाहिँ नेपाली च्वच्वं च्वच्वं, नेपाली छ्यछ्यं छ्यछ्यं झीगु लेखय् चाहिँ पुरा नेपाली जुइधुंकल। अब झीगु समाचार चाहिँ नेवाः भाय्‌या पत्र पत्रिका स्वल धाःसा, समाचार स्वल धाःसा नं जुजुं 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 जिं स्वयेके 60% ला नेपाली हे का। उके 60% चाहिँ 100 ब्वलय् 60 ब्व चाहिँ नेपाली छ्यला तइ। अले बाकी जक नेवाः दइ का। अथे धायेबलय् चाहिँ झीसं बियाच्वनागु हे अथे जूगु कारणं यानाः झीगु चाहिँ भाषा चाहिँ खस्के जूगु खः ला, या उलि नं मबिल धाःसा चाहिँ हानं भाषा चाहिँ बन्द हे जुइगु खः ला। या चाहिँ थ्व चाहिँ हो, गु नेपाल भाषा जुयाच्वंपिं व्यक्तित्वपिनिगु लागि नं, या साहित्यकारपिनिगु लागि नं गु लँ सही खः ले, गु लँ पाय्‌छि खः ले, व नं छगू चुनौती खः। जिं बसन्तजीं च्वयादीगु हाइकु ब्वना न्यंका थ्व छगू उदाहरणया लागि। छिकपिन्त गय् ताल, छिकपिन्सं चाहिँ कमेन्ट यानादी फइ। अथें तुं लसकुस दु प्रवीण श्रेष्ठजु, 19 वडाया सदस्य, ललितपुर महानगरपालिका 19 वडाया सदस्य प्रवीण श्रेष्ठजु, लसकुस दु। थन आः छकू मेगु हाइकु चाहिँ जिं ब्वने। थ्व चाहिँ थुके हाइकु ला चाहिँ, वय्‌कःया हाइकु चाहिँ खास जिं मब्वना थें च्वं। तर वय्‌कःया गजल चाहिँ जितः सापय् यय्‌कल। वय्‌कः खः ईश्वरी मैया श्रेष्ठ। नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् भाषा छगू चाहिँ नेवाः भाषा, नेपाल भाषाया चाहिँ शिक्षण नं यानादीम्ह उपप्राध्यापक नं खः वय्‌कः। जिं छकू चाहिँ ब्वना स्वये। न्हूपुखू झिझां, न्हूपुखू झिझां प्रताप मल्ल ख्वल ह्वाँय् ह्वाँय्। न्हूपुखू झिझां प्रताप मल्ल ख्वल ह्वाँय् ह्वाँय्। स्वनिगः ला ख्वाँय्, स्वनिगः ला ख्वाँय्। गुलि चाहिँ थुके चाहिँ सन्देश दु, छिकपिन्सं खंकादी फइ। थुके गुलि अनिबृ चाहिँ रिफ्लेक्सन दनि चाहिँ बिम्बात्मक चाहिँ खँ दु, या सूचना खँ दु, थुके सूचना दु, इतिहास दु, मखु ला, छगू चाहिँ विरोधया खँ नं दु। न्हूपुखू झिझां प्रताप मल्ल ख्वल ह्वाँय् ह्वाँय्, स्वनिगः ला ख्वाँय्। थथे चाहिँ मतलब छकू हाइकुलय् यक्व चिजया चाहिँ थुके यक्व विषयवस्तु, यक्व खँत चाहिँ थुके दुथ्याकातःगु चाहिँ झीसं खंके फइ। थ्व जिं हाइकु विषयलय् सया सिया या जिं हाइकु च्वये सया धयाच्वनागु मखु कि, हाइकु सम्बन्धी थःगु चाहिँ ज्या याःगुलिं या हाइकु प्रमोसन यायेगुलिं ज्या यानाच्वनागु जुयाः थःम्हेस्यां थ्व सय्‌के माःगु छगू दायित्व खः। एक सय्‌के माःगु ला खत, सय्‌काच्वनागु नं जुल। तर सय्‌केगु क्रमय् चाहिँ सय्‌का जक च्वना मगात, थुइत प्रचार प्रसार नं याये माल। थ्व हाइकु गतिविधियात चाहिँ स्तरीयता बी माल। या हाइकुगु चाहिँ प्रचारया निंतिं चाहिँ झीसं थःम्हेस्यां फुगु ज्या या ग्वाहालि याये माल धइगु आशयलय् थ्व चाहिँ व्यक्तिगत थ्वगु फेसबुक एकाउन्टं चाहिँ छिकपिं नाप खँ ल्हानाच्वना। थ्व चाहिँ खँय् छिकपिं चाहिँ गु चाहिँ निरन्तर स्वयेगु ज्या जुयाच्वन, कनेक्टिभिटी या कनेक्सन जुयाच्वन। थ्व खुसिया खँ खः, लसताया खँ खः। थ्व दथुइ जिं हाकनं लसकुस याये रिंकु शिल्पकार, वय्कःयात नं लसकुस दु। जिं मेगु हाइकु छकः ब्वने, विमल प्रभा बज्राचार्य। थ्व हाइकु, थ्व सफू चाहिँ फरक फरक जुल, थीथी हाइजिनपिनिगु मुना दय्कातःगु जुयाः थ्व कायेत अःपुल। विमल प्रभा बज्राचार्यजु, विमल प्रभा दिदी हाइकु च्वयेगुलिइ दखल दुम्ह छम्ह व्यक्ति नं खत। लिसलिसें वय्कः साहित्य क्षेत्रय् नं वय्कःयागु थीथी चिबाखं, बाखं, चिनाखँ हरेक क्षेत्रय् चाहिँ वय्कःयागु दखल दु। नापं चाहिँ वय्कः संस्थागत हिसाबं नं मिसा मुना साहित्यकार, मिसा साहित्यकार मुना, मिसा साहित्यकार मुनाया नकिं या अध्यक्ष नं खत थौंकन्हय्। वय्कःया हाइकु चाहिँ थ्व जिं छकू ब्वने। पंगलः प्यखें, पंगलः प्यखें भिं ज्या यायेगु बिचाः, भिं ज्या यायेगु बिचाः सालीगु तुति। पंगलः प्यखें भिं ज्या यायेगु बिचाः सालीगु तुति। थथे थ्व गु हाइकुलय् रिफ्लेक्सन, थ्व गु चाहिँ समाजया प्रतिबिम्ब दयाच्वनी धयागु थ्व हाइकुलय् नं दु। अले थःगु विचार तयेगु दु। अले अन वया चाहिँ पासापिनिगु समस्या तयेगु दु। अन समस्या, संस्थाय् दइगु समस्या दु। थ्व छगू हाइकुलय् छगू जक विषय दइ, तर थ्व छगू हाइकुलय् चाहिँ छगू चाहिँ भतिचा बृहत् स्वरूप दुगु चित्र दु। हाइकु छगू पिक्चर खः, जिगु हिसाबं नं थ्व हाइकु चाहिँ छगू पिक्चर खः। व पिक्चरय् चाहिँ छु छु दु धाइले गुलिं पिक्चरय् स्याउ जक दु, गुलिं पिक्चरय् चाहिँ खेँ जक दु, गुलिं पिक्चरय् खा जक दु, गुलिं पिक्चरय् छु दु, तर थुके भतिचा बृहत् गु चाहिँ एकदम बृहत् चित्र धाइबलय् थांका खः। थांकाय् चाहिँ एकदमै सूक्ष्म ढंगं चाहिँ उके तया दइ। तर अपाय्सकं ला मखु, अपाय्सकं मखुसां नं थुके चाहिँ छगू झीसं चाहिँ विभिन्न हाइकुलय् न्हाचः नं ब्वना, हाइकुलय् चाहिँ छगू प्रतीकात्मक चाहिँ चित्र दु। अय्जुया चाहिँ थ्व हाइकुयात चाहिँ मनन यानाः हाइकु बांलाक चाहिँ झीसं प्रस्तुत याये फत धाःसा कम समयय् नं मनूतय्सं यक्व चिज सय्के फइ। छगू व जुल, अले कम समयय् नं थःगु खँ धाये फइ। दोस्रो खँ जुल, अन वया चाहिँ झीगु थुके लगानी या चाहिँ समय कम दःसा गात, सफू पिकाःसा चिधंच्वः पिकाःसा गात, च्वःसा कम जक च्वःसा गात। थ्व यावत फाइदात ला दये दु झीके, विभिन्न किसिमं चाहिँ झीत फाइदात दु। अले अन्तर्क्रिया यायेबलय् नं, आः जिं जस्तै कि उपन्यास छगू च्वल धाःसा, उपन्यास चाहिँ गय् च्वं, गथे च्वं धकाः न्यने ला माल। सःस्यूपिन्के वनाः समय काये माल, ई काये माल, अले खँ न्यनेबलय् ला व विषयलय् चर्चा परिचर्चा यायेबलय् समय माल। या त जिं फिल्म छगू च्वल, छगू प्याखं च्वल धाःसा, व प्याखंया चाहिँ च्वयेत समय यक्व माल, सोचे यायेत समय माल, च्वयेत समय माल, अन वया चाहिँ उकेया चाहिँ फाइनलाइज यायेत, या चाहिँ उइत चाहिँ पूवंकेत चाहिँ बांलाकेत चाहिँ विभिन्न मनूया चाहिँ झीसं विचार काये माल, सःस्यूपिनि विचार कायेबलय् ला व यक्व हे थाकु। तर यदि हाइकु छकू बांलाक च्वये धइगु खःसा, हाइकु गु च्वयेत थाकु धकाः चाहिँ छगू डर बियाच्वन, जितः चाहिँ व मखु। हाइकु चाहिँ च्वये थाकु मखु। हाइकु कने, करे छु उके स्वयेगु चाहिँ इच्छा दयेमाल, हाइकु च्वयेगु चाहिँ मन दयेमाल। यदि छिके चाहिँ जस्तै छि बुँ ज्याइम्ह खःसा, छि व वातावरण नाप सम्बन्धित व्यक्ति खः, बुँ ज्याइम्ह खःसा समस्या नाप सम्बन्धित मनू खः, बुँ ज्याइम्ह खःसा समस्या समाधान यायेबलय् क्षमता दुम्ह मनू खत, बुँ ज्याइम्ह खःसा आय आर्जन यानाच्वंम्ह मनू खत, बुँ ज्याइम्ह खःसा उत्पादन याइम्ह मनू खत, बुँ ज्याइम्ह खःसा अर्थ उत्पादन याइम्ह मनू खत, बुँ ज्याइम्ह मनू खःसा सम्भावनाया ज्यामि खत, सम्भावना बिम्बरी मनू खत। अय्जुया चाहिँ यक्व यक्व चाहिँ खँत अन दु। अले बुँ ज्या न्हाचः एक्सन, हाइकुलय् एक्सन दयेमाः रे। बुँ ज्याइम्ह मनू ला अप्वः धइथें टाइमय् व एक्सन हे दइ। व चाहिँ ज्या यानाच्वनी, व कर्मी खः। अय्जुया चाहिँ यदि छम्ह बुँ ज्याइम्ह मनू साहित्यिक रूपं क्रियाशील जुइ धइगु खःसा वय्कलं हाइकु बांलाक च्वये फइ। थ्व जिगु विचार खः। अथे जुया चाहिँ सम्भव मरु धायेबलय् चाहिँ आः छम्ह बुँ ज्याइ मखुम्ह अफिस होल्डर मनू नं बुँया बारे सोचे याना, वामाया बारे सोचे याना, वामा पीगु बारे सोचे याना, उके वामा पीत चाहिँ माःगु विषयवस्तु व ज्यावःया बारे विषय सोचे याइबलय् ला अवश्य नं थाकुइ। समय यक्व काइ, ई यक्व काइ। तर छम्ह व किसान या छम्ह बुँ ज्याइम्ह ज्यापुं हाइकु च्वल धाःसा सहज रूपं च्वइ। जितः चाहिँ अथे ताः, अथे जुयाः चाहिँ थःगु विषयवस्तुलय् दुने च्वयेबलय् ला यदि चाहिँ इच्छा दत धाःसा ला थाकुइ मखु। अले व स्तरीय जुइगु सम्भावना नं दत। छिकपिन्त गथे ताल थ्व विषयलय् छिकपिन्सं चाहिँ थःथःगु कमेन्ट च्वयादी फइ। थ्वगु चाहिँ जिं लाइभ सेसन थौं च्वनाच्वना, थ्व भतिचा, थ्व वाइफाई कनेक्सनया नं भतिभति समस्या दु। तर नं चाहिँ छिकपिन्सं थ्व लिपा नं स्वयादी फइ। अले थ्व लाइभ सेसनत लिपा स्वयाः नं चाहिँ छिकपिन्त लगे जू, छिकपिन्त ताःगु खँ कमेन्ट यानादी फइ, सुझावया खँ नं तयादी फइ। थ्वगु चाहिँ प्रत्यक्ष प्रसारण च्वनीबलय् ज्यू मज्यूया खँ नं च्वयादी फइ। अले जिं न्ह्याबलें नं धयाच्वना, जि चाहिँ विथआउट प्रिपरेसन, विथआउट इन्फर्मेसन धायेगु नि, बिना सूचना, बिना तयारी थ्व प्रत्यक्ष प्रसारण वयेगु आःतक नं जिगु वये बानी तिनि। थ्व दथुइ चाहिँ हानं जिं छकः लसकुस याये थन शान्ता खड्गी, कुम्भेश्वर टोल विकास संस्थाया छम्ह सम्बन्धित व्यक्तित्व, वय्कः महिला व सामाजिक क्षेत्रय् लिसलिसें चाहिँ राजनीतिक क्षेत्र। थ्व चाहिँ दल खुसिया खँ का। थौंकन्हय् सामाजिक क्षेत्रय् जक सीमित मजुल। आः राजनीतिक रूपं नं चाहिँ सक्रिय जुयाच्वनादीगु झी पासापिं या सिनियरपिं, आः थन चाहिँ शान्ता खड्गीजी राजनीतिक रूपं नं सक्रिय दु। थ्व चाहिँ खुसिया खँ खः। वय्कःपिनिगु थुगु कार्यशैली जितः ला बांलाः ताल। अथें तुं झी राजेश श्रेष्ठ दाइ, वय्कः फिल्मी क्षेत्रय् निरन्तर रूपं चाहिँ फिल्म म्हिताच्वनादीगु दु। अन गेम, वय्कः चाहिँ छम्ह चाहिँ मास्टर खत, कोच खत। अले वय्कःयागु चाहिँ गु फिल्मय् अभिनय नं स्तरीय जू, एकदमै जितः बांलाः ताः। नाप नापं वीरेन श्रेष्ठ पासा, वय्कःयात नं लसकुस दु। थौं जिं थ्वगु प्रत्यक्ष, थ्वगु खँ ल्हायेबलय् मुख्य अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस थौं अप्रिल 17 या दिंयात लुमंकाः थौंगु हाइकुया चर्चा परिचर्चा यायेगु जिं बिचाः याना, छिकपिं नाप खँ ल्हाना। थ्व छिकपिन्त गथे ताल? थ्वगु चाहिँ खँ ल्हायेगु शैली या विषयवस्तुगु कःघानाः जिं गथे खँ ल्हानाच्वना, थ्व छिकपिन्त गथे ताल? अले खँ ल्हायेबलय् चाहिँ गुबलें अंग्रेजी शब्द वयाच्वनी, गुबलें चाहिँ नेपाली वयाच्वनी। झीसं खँ ल्हायेमाःगु ला नेवाः भाय् जक खः, तर जिं धुकं लकः भुकः यानाः व नं, व नं, व नं चाहिँ छ्यलाः खँ ल्हानाच्वना। थ्व विषयलय् नं छिकपिन्सं खँ तयादी फइ। प्रयास झीगु नेवाः भाय् या नेपाल भाषाय् खँ ल्हायेगु खः, तर गुबलें गुबलें चाहिँ उ थुं खँ चाहिँ खँग्वःत छ्यलेगु गु जुयाच्वन। अले नेवाः भाषा, नेपाल भाषा जक खँग्वः छ्यले ल्हाये मथूपिं पासापिं नं दुगु कारणं यानाः नं थ्व बानी जुयावन, जिं नं च्वन धया बानी जुयाच्वन। अथे जुयाः थ्वगु थौंया सेसन, थ्वगु प्रत्यक्ष प्रसारण छिकपिन्त गथे ताल? छिकपिन्सं थःगु कमेन्ट यानादी फइ। नाप नापं चाहिँ नेपाल भाषाया व हाइकु च्वयेगुलिइ छिकपिनिगु बिचाः छु दु? या चाहिँ छिकपिन्सं हाइकु च्वयाच्वनादीगु दु ला? या हाइकु च्वयेगु बिचाः दु ला? या हाइकु च्वये सय्केगु इच्छा दु ला? व नं छिकपिन्सं च्वयादी फइ। थथे धयाः चाहिँ गु चाहिँ थौं अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस अप्रिल 17 दिं, थ्व हाइकु च्वयाच्वनादीपिं सकल हाइजिनपिन्त भिं जुइमा, लिसलिसें सकल साहित्यकारपिन्त भिं जुइमा, नाप नापं सकल जनपिन्त, सकलें भिं मन तयाः ज्या यानाच्वंपिं सकलसित नं भिं जुइमा भिन्तुना दु। नेवाः हाइकु ख्यःपाखें गु हाइकु ख्यलय् ज्या जुयाच्वंगु खः। नेपाल भाषाया हाइकु ख्यलय् व निरन्तर रूपं न्ह्यानाच्वनी धइगु चाहिँ भलसा कयाच्वना। थःगु क्षेत्रं व्यक्तिगत रूपं जिं गु याये माःगु खः, गु याये फुगु खः, व थःगु चाहिँ प्रयास निरन्तर जुयाच्वनी। अन वयाः चाहिँ छिकपिं हाइजिन कथं हाइकु च्वयेगु ज्या गु जुयाच्वंगु खः, उकिया नं निरन्तरता जुइ। लिसलिसें चाहिँ छिकपिन्सं थ्व हाइकुया प्रचार प्रसार यायेगु ज्या थःपिन्सं नं फुचाःगु यानाच्वने धइगु भलसा कयाच्वना। नाप नापं चाहिँ विशेषतः थ्व हाइकु सफू पिकायेगुलिइ महत्त्वपूर्ण ज्या यानाच्वनापिं न्हाचः छम्ह नापलात उर्मिला डंगोल, अन वयाः चाहिँ पूर्णिमा शाक्य, अञ्जना ताम्राकार, अले मोक्षबहादुर अमात्य, धर्मराज राजकर्णिकार दाइपिं लगायत चाहिँ यक्व यक्व दाइपिं दु, जितः ठ्याक्क ठ्याक्क चाहिँ, आः हानं पिहां वयाच्वंगु छगू रुक्मिणी अमात्य। वय्कःया नं सफू पिहां वयाच्वंगु दु। अले आर तुलाधर, छु नचःतिन दाइ नापलाः। व चाहिँ गुलि नं चाहिँ हाइकु सफू पिकनादिल वय्कःपिनि। अले जस्तै तुयु पुं दाइ जुल, मखु ला, यक्व यक्व हे चाहिँ मतलब झी न्हापा पुलांपिनिगु चाहिँ नां जितः तत्काल चाहिँ मवल। यक्व हे हाइजिनपिन्सं थ्व सफू पिकनाः उत्प्रेरणा बीगु, हाइकु च्वयेगुलिइ मोटिभेट यायेगु ज्या यानाच्वनादीगु दु। नापं चाहिँ थ्व हाइकु किपा स्वयाः हाइकु च्वयेगु, हाइकु किपा बियाः हाइकु च्वयेगु नेवाः हाइकु ख्यःपाखें जुयाच्वन। थ्व नं चाहिँ छगू उत्प्रेरणा खः, थ्व प्रोसेस खः। थुकिं यानाः चाहिँ हाइकु क्षेत्रय् बांलाःगु सकारात्मक प्रभाव लाइ धइगु विश्वास खः। मुख्यतः जिं जोड बियाः धयाच्वना, हाइकु सफू पिकनादीपिं अत्यन्तै सराहनीय व्यक्तिपिं खः। वय्कःपिन्सं थःगु ध्यबा थ्व हाइकु ख्यलय् छ्यलादिल। रिता देवी प्रधान दु, वय्कलं नं लिकनादिल, थन लुमंकाच्वना। यक्व यक्व चाहिँ झी हनेबहःपिं, न्हापा पुलांपिं, जिं थ्व आः लिपा जेनेरेसन जक नां कयाच्वना, पुलांपिं जिं थन नां मकया जुल। अथे जुयाः चाहिँ वय्कःपिन्सं गु चाहिँ थुके लवः कायेगु निंतिं मखु, रिटर्न कायेत मखु, भाषा सेवाया निंतिं चाहिँ ज्या यानाच्वनागु दु। अथे नेवाः हाइकु ख्यःया पति झी रिता प्रधान, रिता महर्जन नं खः। रिता महर्जन जुं नं किताब पिकनादिल। न्हापा आनन्द लुमनागु थ्व झी मिलन शाक्य, मखु ला, अन रिता महर्जन किपुली च्वंपिं रिता महर्जन यक्व यक्व हे दु, थुके चाहिँ लिस्ट थन जिके न्ह्यःने मदु। तर वय्कःपिं गुलि नं सफू पिकनादीपिं वय्कःपिन्त लुमंकाः वय्कःपिन्त हनाबना देछानाच्वना। वय्कःपिनिगु सफू छगू कथं चाहिँ मार्केटिङया व्यवस्थापनया नं ज्या यायेमाःगु आवश्यकता खनेदु। वय्कःपिनिगु सफू पाठक तक थ्यंकेगु या हाइकु ब्वने मंदुपिन्थाय् तक थ्यंकेगु चाहिँ छगू वातावरण दयेकेमाःगु या चाहिँ व्यवस्थापन यायेमाःगु नं छगू दायित्व दु। थज्याःगु ज्या नं झीसं यायेमाः। थ्व खँ तसें चाहिँ थौंया थ्वगु चाहिँ लाइभ सेसनय् छिकपिन्सं आःतक साथ बियाच्वनादिल। यक्व यक्व सुभाय् दु। हाकनं लिपा इलं मागया कथं या जे चाहिँ थःगु चाहिँ इच्छाया समय मिले जुइ कथं चाहिँ हाकनं छिकपिनिगु न्ह्यःने लाइभ सेसनय् वयेगु जुइ, थःगु विचार तयेगु जुइ। उगु इलय् तकया निंतिं छिकपिनिपाखें बाय्। सुभाय्।